Assalamualaikum, good evening and welcome to Rangan Mari Show with me Kiran Mir केड़ा तव्हांजा ठीक आयो खैरियत सां आयो मज़े में आयो उम्मीद आहे त बिल्कुलु ठीक ठाक हूंदा ऐं गर्मी खे भी इंजॉय कंदा हूंदा। ज़ाहिर आहे कुछ ॾींहं मौसम सुठो हुयो वरी विच में गर्मी थी वई आहे रात खां वठी त शदीद गर्मी थी वई आहे। इहो सॼो जेको असर आहे ॿेरे अरब में हिकिड़ी सर्कुलेशन आहे जंहिंजी वजह सां थी रही आहे पर ही जेके बरसातूं आहिनि कराची के बाईपास कंदी ऐं हलंदियूं थी वञनि पियूं ऐं ही जेका बरसात आहे कराची में ॿुधण में अचे थो त 15 जुलाई खां पोइ एक्सपेक्टेड आहे त कराची में सुठी बरसात थिए पर वी नेवर नो। हमेशह मां चवंदी आहियां जेको बि कंदो आहे अल्लाह कंदो आहे ऐं दुआ आहे त अल्लाह साईं जिथे बि मींहुं वसाए ख़ैर सलामती वारो ऐं रहमत वारो मींहुं वसाए। अच्छा जी, इहा त थी वई मौसम जे हवाले सां ॻाल्हि पर तव्हांखे यादि हूंदो मुहर्रम खां पहिरियां जेका असां पंहिंजी नॉर्मल ट्रांसमिशन पिया कयूं उन में मां ज़िक्र कयो हुयो असांजी पाकिस्तान जी लेजेंड एक्ट्रेस आयशा ख़ान साहिबा जो जंहिंजो इंतकाल थी वियो ऐं तक़रीबन हफ़्तो पुराणी लाश उन्हनि जी घर खां निकिती हुई ऐं हिकिड़ो ॿियो अहिड़ो केस थियो आहे कल्ह ऐं उहो बि तक़रीबन मीडिया इंडस्ट्री जी फेमस जंहिंखे चइजे न एक्ट्रेस हुई हुमैरा असगर ऐं हुमैरा असगर उहा शख़्सियत हुई जंहिं हर चैनल ते हर प्रोग्राम में हर वॾे जेको आहे आर्टिस्ट सां गॾु कमु कयो आहे ऐं हुमैरा असगर बि जेको आहे उनजी 20 ॾींहं पुराणी लाश जेको आहे निकिती आहे अपार्टमेंट मां DHFS 7 में अकेली रहंदी हुई। छो भला मीडिया जा जेके माण्हू आहिनि उन्हनि सां ॿियनि जी वाबस्तगी छो कोन्हे, छो हू अकेला थी विया आहिनि या हू पंहिंजो पाण खे पाण अकेलो कनि था या उन्हनि खे घर भाती छॾे था ॾियनि पिया। असां एॾा बेहिस छो थी विया आहियूं, असां रिश्तनि खे हिकिड़ी साइड ते छो छॾे ॾिनो आहे, असां पैसे जे पुठियां रुॻो हलंदा था वञूं, असां रिश्तनि खे पोइ ते छॾे ॾिनो आहे। पैसो ठीकु आहे ज़रूरत ज़िंदगी आहे पर रिश्ता वधीक अहमियत रखनि था। रिश्ता ॾाढा सुहिणा आहिनि जेके अल्लाह साईं तख़लीक़ कया आहिनि। ही जेके रिश्ता आहिनि इन्हनि खे निभायो ऐं पंहिंजनि प्यारनि जो ख़्यालु रखो। भले तव्हां अलॻि रहो था कंहिं बि मुल्क में रहो था या कंहिं बि शहर में रहो था, तव्हांजा दोस्त त हूंदा, तव्हांजा अहबाब त हूंदा, तव्हांजा पाड़ेसरी हूंदा, तव्हांजा जेके मिट माइट हूंदा, कोई त हूंदो तव्हांजे कॉन्टेक्ट में। ईअं त नथो थी सघे त हर इंसानु अकेलो ई हुजे उन सां कोई कॉन्टेक्ट में ई न हुजे। 20 ॾींहं थी विया हुननि जी लाश खे ऐं जॾहिं ज़ाहिर आहे हिकिड़ो निज़ाम आहे कुदरती जॾहिं हुन में धप थियणु शुरू थी वई आहे अपार्टमेंट खे भॻो वियो आहे पुलिस आई आहे ऐं उन खां पोइ उन्हनि जी पोस्टमार्टम में रिपोर्ट में ख़बर पई आहे त 20 ॾींहं थी विया आहिनि हिननि खे मरंदे। त मां तव्हांखे इहो ई चवणु चाहींदसि, मां हमेशह चवंदी आहियां तव्हांखे त पंहिंजे रिश्तनि जी क़दुरु कयो। जेके तव्हांजा प्यारा रिश्ता आहिनि तव्हां उन्हनि खे अकेलो न छॾियो, बेहिस न थियो, थोरो जेको आहे न अहसासु कयो पंहिंजे रिश्तनि जो। ठीकु आहे तव्हां जेकॾहिं तव्हांखे हुनजो कमु करण जो अंदाज़ पसंदि न आहे, तव्हांखे फील्ड पसंदि न आहे, तव्हां हुन सां उहो वास्तो नथा रखो पर घटि में घटि हफ़्ते में या महीने में हिकिड़ो दफ़ो चकर त हणो उन वटि, घटि में घटि उन सां कॉन्टेक्ट में त रहो। हाणे उहो दौरु आहे ई कोन जो असां जेको आहे मुंहुं फेराए वेही रहूं, दुनिया ॾाढी अॻिते निकिरी वई आहे, जदीद दौरु आहे। त हींअर त तव्हां वटि सेल फ़ोन्स आहिनि, तव्हां वटि मोबाइल्स आहिनि, तव्हां वीडियो कॉल ते बि आराम सां ईज़ीली ॻाल्हाए सघो था, भले तव्हां कहिड़े बि मुल्क में छो न वेठा हुजो। घटि में घटि कॉन्टेक्ट में रहणु सिखो, एॾो बिज़ी न थी वञो जो तव्हां पंहिंजनि प्यारनि रिश्तनि खे विञाए वियो। बहरहाल अल्लाह साईं जेको आहे मग़फ़िरत करे हुमैरा असगर जी ऐं आई डोंट नो त हुनजे पोयां कोई आहे या न आहे पर जेको बि आहे हुनजी माउ आहे, पीउ आहे, भेण आहे, भाउर आहिनि, जेके बि आहिनि ऐं अल्लाह साईं उन्हनि खे सब्र अता करे ऐं शाबस आहे उन्हनि दोस्तनि खे जेके इन वक़्त में अकेलो छॾे था ॾियनि। इन जो मतिलबु त दोस्त बि अॼुकल्ह जा जेके आहिनि न उहे पका दोस्त न आहिनि, सिर्फ़ु मतिलब जा दोस्त आहिनि। सो बहरहाल पंहिंजे प्रोग्राम खे अॻिते वधाईंदे मां तव्हांखे अॼु हिकु अहिड़ी शख़्सियत सां मिलाइण वारी आहियां जेकी मां सम्झां थी त असांजी सिंध जा, असांजे पाकिस्तान जा सभिनीनि जे लाइ रोल मॉडल आहिनि। बहितरीनु इंसान, बहितरीनु शख़्सियत आहिनि ऐं उन्हनि जेको पंहिंजो स्टार्ट वरितो ज़िंदगी में काफ़ी नंढी एज खां, स्टूडेंट लाइफ खां वठी सोशल रहिया आहिनि ऐं हिन वक़्त बि हू अहिड़ा कम करे रहिया आहिनि
जेकी तव्हां ॿुधंदा त तव्हांखे पाण खे मतिलबु हैरानी बि थींदी त एतिरी नंढी उमिरि खां वठी हिन उमिरि ताईं माशाअल्लाह सां हू कीअं करे रहिया आहिनि, कीअं अलाह साईं हुननि जो साथ ॾींदो आयो आहे। मां हिकिड़ी ॻाल्हि हिते चवणु चाहींदसि त जॾहिं इंसानु महिनत कंदो आहे ऐं दिलि में हिकिड़ी उमेदु रखंदो आहे ऐं उनजो विज़न सफ़ा क्लियर हूंदो आहे त रस्तो पाणे ई आसान थी वेंदो आहे। त जॾहिं तव्हां चवंदा आहियो न त मूंखे हीउ कमु करिणो आहे ऐं नेक नियती सां करिणो आहे त अलाह साईं पाण ई रस्ता खोलींदो आहे। सो मां तव्हांखे ॿुधाइणु चाहींदसि सिंध में सोशल सेक्टर में कमु कंदड़ जेकी बि माण्हू तमामु घणो मुतहरिक आहिनि ऐं जिन पंहिंजी सलाहियतुनि जे आधार ते नालो पैदा कयो आहे, उन्हनि मां हिकु अहम नालो मोहतरम सुलेमान जी अबड़ो जो आहे। लॻभॻि 11 साल अॻु हिन सिंध में ज़रई शोबे खे हथी वठाइण लाइ साफ़को जे नाले सां हिकु अहिड़ो इदारो क़ाइमु कयो जेको हिन वक़्तु न सिर्फ़ु सिंध पर मुल्की ऐं आलमी सतह ते पंहिंजी सरगर्मियुनि जे हवाले सां अहम हैसियत ठाहे थो। त बिल्कुलु साफ़को माइक्रो फाइनेंस जे नाले सां तव्हां ॿुधो हूंदो, हिकिड़ो फाउंडेशन आहे ऐं तमामु बहितरीनु कमु करे रहियो आहे। उन हवाले सां सर सां असां ॻाल्हाईंदासीं, उन्हनि जी अचीवमेंट्स ते असां सर सां ॻाल्हाईंदासीं ऐं जेकी बि मुश्किलातूं ज़िंदगी में आयूं, उहो पढ़ाई वारो दौरु जॾहिं पढ़ंदा बि हुया, सोशल कम बि गॾु गॾु कंदा हुया त कहिड़ियूं तकलीफ़ूं साम्हूं आयूं, फैमिली बैकग्राउंड कीअं हुयो, फैमिली उन्हनि खे कीअं साथ ॾिनो, पढ़ाई जा ख़र्चा कीअं खयनि, वरी गॾु जेको आहे एतिरियूं सारियूं ऑर्गेनाइज़ेशन सां मिली करे कमु करे रहिया आहिनि, ॿाहिरियुनि मुल्कनि में बि कमु करे रहिया आहिनि, हिते बि कमु करे रहिया आहिनि, सॼी सिंध में कमु करे रहिया आहिनि। सो इलाही सारी कचहरी अॼु असां सर सां कंदासीं, सो उन्हनि खे भलीकार कंदासीं। अस्सलाम वालेकुम। कीअं आहियो सर? ठीकु आहियो? महिरबानी तव्हां किरण साहिबा ख़ुशि आहियो? अल्हम्दुलिल्लाह सर, मां बिल्कुलु ठीकु आहियां। तव्हांजी महिरबानी, तव्हां इनवाइट कयो असांखे हिन प्रोग्राम में ऐं इंतहाई ख़ुशी थी त KTN जे हिन प्रोग्राम में अचण सां काफ़ी माण्हू खे ॼाण मिलंदी, हिकिड़ी इंस्पायरेशन थींदी। त सम्झां थो त असांजे हिन सोसाइटी में ज़रूरत आहे नौजवान नस्ल खे इंस्पायरेशन जी, त जीअं अहिड़नि तजुर्बनि मां पंहिंजो ज़िंदगी खे आसान, खुशहाल ऐं मुस्तक़िल मिज़ाजी सां पंहिंजे तरक़ी जे धारे में शामिलु थी सघनि। बिल्कुलु सही ॻाल्हि आहे सर, ऐं माशाल्लाह तव्हां त रोल मॉडल आहियो सभिनीनि जे लाइ। ऐं मां जेतिरो बि तव्हांजे हवाले सां रिसर्च कई या जेको बि कुझु मां पेजिस वग़ैरह ते ॾिठो, माण्हू तव्हांखे इलाही मञनि था ऐं रिस्पेक्ट ॾाढी था ॾियनि। ज़ाहिर आहे तव्हां उन क़ाबिल बि आहियो, पर ॻाल्हि इहा आहे त कंहिंखे फॉलो करणु, मां नौजवाननि खे ॾिठो आहे, बाक़ाइदा नौजवान नस्ल हिन वक़्तु तव्हांखे फॉलो करे रही आहे, इन जो राज़ छा आहे? बुनियादी तरह सां सम्झां थो त जेको हिन मुआशिरे में तव्हां मुस्तक़िल मिज़ाजी सां, महिनतुनि सां ऐं हिकिड़े स्वभाव सां हिन सोसाइटी जी ख़िदमत करियो था त सोसाइटी तव्हांखे मोट ॾिए थी। ऐं इहो ई सबबु आहे त असांजे हिन सोसाइटी में काफ़ी माण्हू जेके पॉज़िटिव माइंड आहिनि, उहे इन ॻाल्हि खे हथी ॾींदा आहिनि ऐं सपोर्ट कंदा आहिनि त अहिड़ा मॉडल्स ऐं अहिड़ा हिकिड़ा ज़हन जेके हिन सोसाइटी जा क़दुरदान आहिनि, हिन माहौल ऐं माण्हुनि जे महिनतुनि में ऐं उनखे उजागर कनि था ऐं माण्हुनि जूं जेके महिनतूं आहिनि, माण्हुनि जा जेके ॾुख अहंज आहिनि, उन्हनि में असीं हर अवल दस्ते जी हैसियत सां किरदारु अदा करियूं था ऐं माण्हू ॾिसनि था त असीं हुननि जे ॾुख सुख में कीअं जेको आहे सो बर वक़्तु बीठा हूंदा आहियूं ऐं जंहिंजो इहो इम्पैक्ट आहे त जंहिंजा सुठा नतीजा निकिरनि था ऐं माण्हुनि खे बहितरियूं नज़र अचनि थियूं ऐं उन बहितरी जे ई तवसर सां असांजो नौजवान नसुल, असांजी सोसाइटी रिस्पेक्ट ॾियणु शुरू करे थी। बुनियादी तौर ते असीं चाहींदा आहियूं त जिते बि तव्हांजो इल्मु ऐं तव्हांजो अमल ऐं सोच जेका माण्हुनि जे लाइ कारगर साबित थिए, उहा इंतिहाई अहम आहे। उहो ई तव्हांजे इल्म जो लाभ आहे जेका माण्हू एक्सपेक्ट कनि था तव्हां मां। तव्हां इल्मु हासिलु कयो आहे, तव्हांजी सोच आहे, फ़िक्र आहे, इदराक आहे। अगरि माण्हुनि जे कंहिं कम जे लाइक़ु न आहे त इट मीन्स जेको बि तव्हां इल्मु हासिलु कयो आहे उहो कंहिं कम जो न आहे ऐं नतीजतन उहो जॾहिं का लाभ नथो ॾेई सघे त तव्हांजो हिन सोसाइटी में रहणु बि कंहिं मक़सद खां सवाइ आहे। सम्झो था त हिन मक़सद खे माणण जे लाइ तव्हांजे माउ पीउ, तव्हांजे वालिदेन सां गॾोगॾु तव्हांजे माइटनि, तव्हांजे सोसाइटी में रहंदड़ दोस्तनि, तव्हांजे उस्तादनि ऐं उहे घण घुरिया जिन तव्हांजे पज़ीराई में, तव्हांजे पंहिंजो ज़हनी आबियारी में तव्हांजी भरपूर किरदारु अदा कयो आहे, उहे चाहिनि था त उहा मोट सोसाइटी में तव्हां ॾियो। जेका महिनत तव्हांजे वालिदेन तव्हां ते कई आहे, उस्तादनि तव्हां ते कई आहे, इहा सॼी सलाहियत माण्हुनि जे कमु अचे ऐं उहा सोसाइटी जेका तव्हां खां एक्सपेक्ट थी करे
त हिन सॼे माहौल में तव्हां माण्हुनि जे लाइ केतिरो किरदारु अदा कयो आहे। बिल्कुलु। हर माण्हू पंहिंजे ज़ात में इंतिहाई अहम आहे ऐं उहो क़दुरदान बि आहे ऐं माण्हुनि जे उन्हनि तबनी ॾुखनि ऐं पाण माण्हुनि जे अहजनि जे लाइ ऐं माण्हुनि जी ख़ुशहाली जे लाइ उहो बिल्कुलु। किरदारु अदा करे थो। माशाल्लाह। इहो ई सबबु आहे त असां जेको पंहिंजो इदारो क़ाइमु कयो, जो बुनियादी कमु हुयो, जॾहिं असीं स्कूल जे टाइम में पढ़ंदा हुआसीं त असां जेके बि मथे क्लास में ॿार वेंदा हुआ उन्हनि खां किताब वठी हेठिएं क्लास जे शागिर्दनि खे किताब ॾींदा हुआसीं। अच्छा। त उहे ग़रीब शागिर्द जेके ॿाहिरां मां ईंदा हुआ उन्हनि वटि इहा सघन हूंदी त ख़रीद करे सघनि, सही। पोइ असीं उहो किताब उन्हनि ॿारनि खे ॾींदासीं त जीअं उहे पढ़ी सघनि। यानी इट माशाल्लाह। मीन्स की हुननि खे उहो फैसिलिटेट कंदासीं त वधि खां वधि उहा तइलीम हासिलु करे सघनि। किताबनि जे करे या कंहिं बि खोट जे करे पंहिंजी तइलीम अध में न छॾी। अहिड़ी तरह सां हुनजे लाइ स्कॉलरशिप जो किरदारु अदा कंदासीं, स्कॉलरशिप वठी ॾींदासीं। काफ़ी मुख़ैर हज़रात हुया, उन्हनि खे अप्रोच कंदा हुआसीं, उन्हनि नौजवाननि खे उन्हनि ताईं वठी वेंदा हुआसीं त जीअं हिन सां तव्हां राब्तो करियो, तव्हां पाण हिन खे उहा जो कोई वज़ीफ़ो ॾियणो आहे, तव्हांखे स्कॉलरशिप ॾियणी आहे या हिन जी हेल्प करणी आहे, तव्हां पाण हिन जी ज़ाती तौर सां मदद करियो। त इहो असांजो बुनियादी कमु हुयो जेको आहे स्कूल जे टाइम खां शुरू कयोसीं। ऐं इहो आहिस्ते आहिस्ते जॾहिं असां मथियनि क्लासनि में आयासीं, वरी कॉलेज में आयासीं, त पोइ वरी असांजे ॿाराणे कमनि मां निकिरी वरी सोसाइटी में ख़िदमत ऐं किरदारु अदा करणु शुरू कयो। त असांजी बि हिमत अफ़ज़ाई थींदी वई, असांखे रहनुमाई मिलंदी वई, शफ़क़त मिलंदी वई, जंहिंजे तवसत सां असांजी हिमत अफ़ज़ाई थी ऐं असां कम बि अॻिभरा थिया। माशाल्लाह माशाल्लाह, ज़बरदस्त सर। अञा बि खोड़ सारी कचेरी तव्हां सां करणी आहे। हाणे मां तव्हां खां पुछणु चाहींदसि त तव्हांजो ताल्लुक़ु कहिड़े शहर खां आहे, तव्हांजी अर्ली एजुकेशन, तव्हांजा पेरेंट्स ऐं तव्हांजो नंढपण कीअं गुज़रियो? बेसिकली आऊं जेको मुंहिंजी डेट ऑफ बर्थ आहे उहा अप्रैल 1954 जी आहे ऐं आउं शहदादपुर में असांजो रहवासी आहियां। अच्छा अच्छा, सही। शहदादपुर डिस्ट्रिक्ट सांगड़। सही। ऐं मुंहिंजो वाल साहबु इंतिहाई ग़रीब माण्हू हुयो जेको रेवेन्यू में हिकिड़ो कोटार जी हैसियत सां कमु कंदो हुयो ऐं असीं इंतिहाई ग़रीब माण्हू हुयासीं ऐं जंहिंजे करे असांखे मुंहिंजे वाल साहब खे हिन शइ जो तमामु घणो अहसासु हुयो त ग़रीबी पंहिंजी जॻह ते आहे पर ज़हनी तौर ते असीं अमीर हुजणु घुरिजूं, त लिहाज़ा हुन कोशिशि कई त मुंहिंजा ॿार पढ़नि। सही। ऐं असां पोइ महिनत कई, असां पंहिंजे वाल साहब सां गॾिजी करे कोशिशि कंदो हुउसि उन टाइम में त किताब जेके आहिनि उनजा जुल्द आउं ठाहींदो हुयुसि। अच्छा। जंहिं मां आमदनी थींदी हुई त पंहिंजे तइलीम जे लाइ किताब वग़ैरह वठणु करणु उन में अहिड़ी तरह सां वरी ॿियूं मज़दूरी बि कंदा हुआसीं पर पंहिंजी तइलीमूं जारी रखी। ऐं नतीजो इहो निकितो त मूं पंहिंजो शहदादपुर में ई BA कई पंहिंजो 1974 में। सही। ऐं सिंध लॉ कॉलेज मां मूं 85 में LLB कई, मूं 10 साल प्रैक्टिस बि कई माशाल्लाह शहदादपुर कोर्ट में। ऐं 78 में मूं जेका आहे सा MA कई सिंधी में। अहिड़ी तरह अख़बार में लिखंदासीं, तमामु जेके बि सिंधी नाले वारियूं अख़बारूं हुयूं उन्हनि में मुंहिंजा तमामु वॾा आर्टिकल्स बि ईंदा हुया। ऐं जॾहिं मूं इदारो ठाहियो त 1986 जो ज़मानो हुयो त असां ॻोठनि में जॾहिं वेंदा हुआसीं मुख़्तलिफ़ ॻोठनि में त सिंध ग्रेजुएशन जे प्लेटफॉर्म तां मेडिकल कैंप्स खणी वेंदा हुआसीं ॻोठनि में। सर हिते ॻाल्हि जेको आहे विच में रहिजी वेंदी छो त ब्रेक जो वक़्तु थियो आहे, ब्रेक खां पोइ हिन ॻाल्हि खे कंटिन्यू था कयूं। जी व्यूअर्स, वक़्तु थियो आहे ब्रेक जो, कारे न वञिजो, जल्दी हाज़िर था थियूं। व्यूअर्स, वे तव्हांखे भरी कार कंदासीं। असां सां गॾु स्टूडियो में सुलेमान जी अबरू साहिब हिते मौजूदु आहिनि जेकी साफ़को फाउंडेशन जा CEO एंड प्रेसिडेंट एंड फाउंडर आहिनि। सो उन्हनि सां कचेरी हली रही आहे ऐं उन्हनि खां असां पुछी रहिया हुआसीं उन्हनि जे हवाले सां, उन्हनि जी एजुकेशन जे हवाले सां, फैमिली जे हवाले सां। त सर जिथे ॻाल्हि अध में रहिजी वई मां चाहींदसि त उनखे कंटिन्यू कयूं। हा मैडम, बुनियादी तौर ते असां छा कंदासीं त मेडिकल कैंप्स खणी वेंदासीं ॿाहिराड़ियुनि में। सही। ऐं ॿाहिराड़ियुनि में माण्हू दूर दराज इलाइक़नि में रहनि था,
उते मेडिकल जूं सहूलियतूं कोन्हनि के, हॉस्पिटल्स कोन्हनि के, रस्ता कचा माण्हुनि जा, पहुच न पई सघे। पोइ असीं हर आचर ते मेडिकल कैंप खणी करे वेंदा हुआसीं, जिते मेडिकल स्टोर्स खां दवाऊं वठंदा हुआसीं, माण्हुनि जे घरनि में जेके बचियल दवाऊं हूंदियूं उहे वठंदा हुआसीं उन्हनि खां। पोइ डॉक्टरनि खे रिक्वेस्ट कंदा हुआसीं, उहे असांखे टाइम ॾींदा हुआ। पोइ ॻोठनि में असां मेडिकल कैंप्स लॻाईंदा हुआसीं ऐं पोइ हिकिड़ी खट ते उहो सभु दवाऊं छॾी रखंदा हुआसीं। पोइ डॉक्टर दवाऊं ॾींदा वेंदा हुते ई। हिकिड़े ॻोठ में वियासीं त उते ॻोठाणू असांखे बेसिकली हुन असांखे एजुकेट कयो। अच्छा। ऐं हुन चयो दादा ॻाल्हि हीअ आहे त तव्हां हीअ मेडिकल कैंप त लॻाई आहे हिते, वरी ख़बर न आहे कॾहिं अचो, तव्हां ॾिसो था त हीअ असांजा कखावा घर आहिनि, असां वटि पीअण जो पाणी कड़ो आहे, असां वटि रस्तो जंहिं रस्ते ते आया सॼो कचो रस्तो आहे, असां वटि स्कूल कोन्हे को, असां वटि अस्पताल कान्हे का, ऐं असांजा ॿार जेके आहिनि से बीमार रहनि था, बेरोज़गारी तमामु घणी आहे। सो लिहाज़ा इन जो हल ही मेडिकल कैंप त कान्हे तव्हांजी। उनखां पोइ असांजे ज़हन में तब्दीली आई, शिफ्ट आई हिकिड़े क़िस्म जी। असां सोचियो त इहा त हक़ीक़त आहे त माण्हुनि जा त मसइला इलाही आहिनि, सवाइ दवा मेडिकल त पंहिंजी जॻह ते हिकिड़ो मसइलो आहे, पर ॿिया बि खोड़ सारा अनेक मसइला आहिनि जिन तरफ़ तवजह ॾियण जी ज़रूरत आहे। पोइ असां हिकिड़ी कंपेन हलाई, दोस्तनि सां डिस्कस कयोसीं। पोइ साफ़को जो असां हिकिड़ो इदारो ठाहियो 1986 में, अक्टूबर 16 अक्टूबर 1986 में इदारो ठाहियोसीं। ऐं इन खां पहिरीं असां समाज सुधार बि इदारो ठाहियो। उन समाज सुधार इदारे जो इहो कमु हूंदो, जॾहिं स्कूल मां निकितासीं न त हीअं कॉलेज में दाख़िल थियासीं इंटर वारे दौर में, इंटर ऐं BA वारे दौर में, त असां समाज सुधार बि ठाहियो, इदारो ठाहियो। उनजो बुनियादी कमु इहो हो त मुशारा कराईंदा हुआसीं, अदबी प्रोग्राम कराईंदा हुआसीं, वॾा वॾा नाले वारा जेके बि अदीब दानिश्वर हुआ उन्हनि खे घुराईंदा हुआसीं। जेको स्कूलनि में असां किताबनि जो सिलसिलो हुयो उहो साॻियो कंटिन्यू कयो। असां ॿारनि खे जेके आहिनि से वज़ीफ़ा ऐं स्कॉलरशिप ॾियणु शुरू कया, उन्हनि खे ड्रेसूं वग़ैरह ॾियणु शुरू कयोसीं। प्लस वरी उन्हनि खे स्कूल जे छोकिरनि खे असीं उनखे एक्सपोजर कराईंदासीं, बस असीं कंदा हुआसीं हर महीने में। कॾहिं मुंहिंजो दड़ो वठी वेंदा हुआसीं, कॾहिं मकली वठी वेंदा हुआसीं, कॾहिं रोड़ी सखर ऐं जेके बि मतिलबु तफ़रीह मुक़ामात हूंदा हुआ, उहो उन हिस्टोरिकल मुक़ामात हूंदा उहो उनखे विज़िट कराईंदासीं। उनखां पोइ जॾहिं वॾे पैमाने ते कमु शुरू करण जो असां इदारो ठाहियो, साफ़को, सिंध एग्रीकल्चर एंड फॉरेस्ट्री वर्कर्स कोऑर्डिनेटिंग ऑर्गेनाइज़ेशन, जंहिंजो बुनियादी मक़सदु हो त ॻोठनि जे मसइलनि खे हल करण जे लाइ भरपूर किरदारु अदा करियूं। असां वटि वसीला कोन हूंदा हुआ ऐं असां ॾिठो त गवर्नमेंट जा वसीला मौजूदु आहिनि, पर माण्हुनि जी पहुच न आहे उन्हनि ताईं। मिसाल डिस्ट्रिक्ट काउंसिल आहे, म्यूनिसिपल कमेटी आहे, यूनियन काउंसिल्स आहिनि, अहिड़ी तरह सां गवर्नमेंट सिंध आहे, उनजा मुख़्तलिफ़ इदारा आहिनि, त माण्हू डिस्कनेक्टेड आहिनि, उहे उन्हनि सां राब्ते में न आहिनि या राब्ते जो डाउन आहे त कीअं असीं उहे कमु हासिलु करे सघूं। पोइ असां इहा कंपेन हलाई। पोइ खोड़ सारनि स्कूल में किथे असां ॻोठनि में किथे असां स्कूल ठारायो, किथे असां बिजली ॾियारी, किथे असां जेको आहे सो माण्हुनि जे मसइलनि जे लाइ को नंढो डिस्पेंसरी वारो प्रोग्राम गवर्नमेंट खां वरितोसीं, डिस्ट्रिक्ट काउंसिल सां। जॾहिं इहे प्रोग्राम करणु शुरू कयासीं, असांजी दिलि वधी वई, माण्हुनि जे तरफ़ां असांखे इंकरेजमेंट मिली तमामु, ऐं ईअं आहिस्ते आहिस्ते असांजी हिमत अफ़ज़ाई ऐं रहनुमाई थींदी वई। ऐं असांजे कम में, असांजे ॾांव में, असांजी सोच में वाधारो ईंदो रहियो, छो जो माण्हुनि वटां मोट सुठी मिली ऐं हंधे माॻे आहिस्ते आहिस्ते मैसेज वेंदो रहियो त असांजा खोड़ सारा मसइला हिननि नौजवाननि हल कया आहिनि। पोइ असांखे ख़ुशी थी ऐं असां पंहिंजो दायरेकार वधाइणु शुरू कयो ऐं असां खोड़ सारनि ॻोठनि में या जॾहिं कामयाबी थी असांजी, त पोइ 92 में 92 में ज़ोरदार बरसाति आई ज़िले सांगड़ में ऐं टोरेंशियल रेन्स हुया तमामु घणा, जंहिं तबाही आंदी। उन ते मूं दुनिया जे सभिनी माण्हुनि खे लिखियो, पाकिस्तान जे बि इदारनि खे लिखियो, लेटर लिखियो, उते जा लोकल जेके गवर्नमेंट जा इदारा उन्हनि खे लेटर लिखियासीं त ॻोठ तबाह थी विया आहिनि, माण्हू रुअण टुअण ते वेठा आहिनि, माण्हू शाखुनि जे मथां वेठा आहिनि, वाहन ते वेठा आहिनि ऐं तमामु हालति ख़राबु आहे। ॻोठनि में 5-5, 6-6 फुट पाणी थी वियो, ॻोठनि जा ॻोठ तबाह थी विया आहिनि। LBO ॾींहुं तंहिं वक़्त में ठहियो पिए त उनजा जेके उन्हनि पलक ॾेई छॾिया, छो मुकमल न ठहियो हुयो, अञा उहो कंस्ट्रक्शन जे मरहल में हुयो। उनजो पाणी गॾु थियो पियो त उहो उथलियो पियो त ॻोठ जेके आहिनि से ॿुॾनि पिया। उहो मसइलो अलॻि थियो पियो त डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन खे DC ऐं सभिनी खे इहा कंप्लेंट कईसीं त भई हीअ मसइला आहिनि। पोइ जॾहिं ॾिठोसीं त माण्हुनि जा मसइला कीअं हल थीजनि, पोइ आसान तरीक़ा कढियासीं त काफ़ी माण्हुनि खे चयो त अचो त पंहिंजी मदद पाण जे तहत पाण गॾु थियूं, जिते जिते पाणी बीठल आहे उन में पाण कसी वाटर कोर्स ठाहियूं
सही। उन जे भर में असां इहो हिकिड़ी डीज़ल ऐं पंप मशीन लॻायूं, पोइ जेके बि वेझा शाख आहे, वाह आहे, वाटर आहिनि, उन में पाणी जेको ड्रेन आउट करियूं त ॻोठनि जा जेके असांजा पाणी बीठल उहो ॻोठु फ्री थी वञे पाणीअ खां ऐं ख़ाली थी वञे त वापसि वञी असां रहूं, पंहिंजा ॿार बचा वठी ढोर ढगा जानवर वग़ैरह जेके बि उते रहूं। इन में कामयाबी थी, माण्हुनि खे ख़ुशी थी त हीअ ॾाढी सुठी तरक़ीब आहे। उन टाइम में कोई 5,000 10,000 को खोड़ मुख हज़रात हूंदा, कंहिंखे चवंदासीं हिन में डीज़ल विझी ॾियो असांखे, कंहिं चवंदा त असांखे जेको आहे सो हीअ मदद करियो, ऐं ईअं माण्हुनि जी असां मदद करणु शुरू कई। पोइ हिकिड़ो ज़बरदस्त प्रोग्राम करायोसीं जंहिंमें तमामु बैंकर्स खे घुरायासीं, गवर्नमेंट जे डिपार्टमेंट्स खे घुरायासीं, उन्हनि सभिनी मुतासिर ॻोठाणनि खे घुरायासीं ऐं उते असां हिकिड़ो स्लोगन ठाहियो, अचो त पंहिंजे ॻोठनि जी ॿीहर अॾावत पंहिंजी मदद पाण करियूं। ज़बरदस्त। इहो स्लोगन हलायोसीं, सॼी दुनिया जे माण्हुनि खे ख़त बि लिखियासीं। पोइ ईअं काफ़ी मददी इदारा अची विया। उन्हनि चयो त असां तव्हांखे ॾियूं था पैसा ऐं तव्हां ही माण्हुनि जा ॻोठ ठाहियो, नवां मॉडल विलेज ठाहियो, माण्हुनि जा मॉडल विलेज ठाहियो, माण्हुनि जो ॻोठ जिते घर मुतासिर उन रिनोवेशन करायो, जिते जेके ज़रूरत आहे उन ज़रूरत मुताबिक़ कमु शुरू करियो। एग्ज़ैक्ट। पोइ असां उहे सॼा सिलसिला शुरू कया ऐं उहे मॉडल विलेज तमामु ज़बरदस्त थिया, उनजी तमामु घणी वाखाण थी ऐं उहो माण्हुनि जी पंहिंजी मदद पाण जे तहत। पोइ असां मटीरियल लारायो उते सॼो, ऐं पोइ माण्हू हुन में मायूं मर्द सभु हुन में शामिलु थिया, पंहिंजा घर ज़बरदस्त तरीक़े सां पका ठाराए छॾियूं। ऐं इहो कोशिशि हुई टेक्निकली इहा कंदासीं सिलसिला त जितां को पाणी जो वहिकिरो ईंदो हुयो उहो उनखे बंदि करे उनखे असां बंदि ॾेई छॾिया त जीअं मुस्तक़बिल में उहे ॻोठ मुतासिर न थियनि। अच्छा, तव्हां हिते तव्हांजी ॻाल्हि कटींदमि, जीअं तव्हां चयो त मुस्तक़बिल में उहे घर मुतासिर न थियनि, बंदि ॾियारे छॾिया, त हाणे जेके बरसातूं थियूं 22 में ऐं वरी हाणे जेको बरसाती सिलसिलो जेके हाणे बरसातूं शुरू थियण वारियूं आहिनि, त छा उहे घर पोइ वरी मुतासिर थिया कॾहिं या? बिल्कुलु, तव्हां सही था चओ त जेके असां इहे घर ठाराया हुआ थोरो त मथे करे ठारायासीं ऐं उहे जितां जितां ॻोठाणनि जी सलाह सां हमेशह असां हिन ॻाल्हि जा क़ाइल आहियूं त कंसल्ट विद द पीपल, माण्हुनि सां मशवरो करियो, माण्हुनि जी सलाह सां उहा मनसूबाबंदी करियो ऐं उहा कामयाबु ईंदी, छो जो माण्हू उनखे पाण संभालींदा, पाण उन ते तवजह ॾींदा ऐं पाण उनजी रखवाली कंदा त हमेशह लाइ उहो शइ कारगर साबित थींदी। पर जॾहिं विदाउट द कंसेंट ऑफ द पीपल ऑफ द एरिया ऐं तव्हां मरींदो माण्हुनि जे मथां बग़ैर कंहिं कंसेंट जे, त उहो असां ॾिठा आहिनि खोड़ सारी गवर्नमेंट जूं स्कीमूं बि ईअं बेरार जो शिकार आहिनि। न त उहे स्कूल सां हलनि, बिल्डिंगूं ईअं ख़तमु थियो वञनि, पंहिंजो BHU जेके हेल्थ सेंटर आहिनि ईअं तबाह थी था वञनि, अहिड़ी तरह सां ॿियूं बि सहूलियतूं जेके आहिनि से माण्हुनि जो हुन में को बि इंट्रस्ट न हूंदो आहे जंहिंजे करे उहे कंहिं बि क़िस्म जी लाभ ॾेई सघंदा। पर सर इहो बि ॾिठो वियो आहे त जॾहिं बि बरसाति अचे थी ठीकु ठाक तबाही खणी थी अचे पई, हाणे हर साल इंसानु परेशान आहे त छा करे। अञा त बरसातूं उहे शुरू न आहिनि थियूं पर ॿुधूं था त थियण वारियूं आहिनि, त उन जे लाइ असां वटि तयारियूं छा आहिनि, असां कीअं तयारियूं कयूं आहिनि ऐं असांखे कहिड़ी तयारी करणु घुरिजे? मैडम असां जॾहिं बि ही अचूं त असां जॾहिं साफ़को ठाहीसीं, वरी साफ़को सपोर्ट फाउंडेशन आहे, हीअं साफ़को माइक्रो फाइनेंस कंपनी आहे, 3 इदारा हींअर कमु कनि पिया, असांजा 2-2.5 एम्प्लॉइज़ आहिनि। जॾहिं ॿोॾियुनि मां छो त असीं गुज़रिया आहियूं उन्हनि सभिनी माहौलनि मां जेके बि माज़ी जूं ॿोॾियूं गुज़रियूं आहिनि, पर जेका वरी 22 में ॿोॾि आई उन में तमामु घणी तबाही आई ऐं असां ॾिठो त उन्हनि इलाइक़नि में 5-5, 10 फुट, 8-8 फुट, 6-6 फुट पाणी बीठो आहे उन ॻोठनि में। अहिड़ी तरह सां माण्हू जेके आहिनि उते लॾ पनार करे जेके आहिनि से मुख़्तलिफ़ इलाइक़नि में अची वेठा आहिनि, उनजो माल मताव जेको आहे उहो उन सां गॾु आहे ऐं असां ॾिठो त माण्हुनि जो माल मताव इंतिहाई अज़ीज़ आहे। असां उते जॾहिं माण्हुनि जी इहा शुरूआति कई उनखे मदद ॾियण जे लाइ त असांजो तव्हांजे ॿारनि जे लाइ ही मच्छरदानियूं आहिनि, तव्हांजे लाइ मच्छरदानियूं आहिनि त तव्हां पंहिंजो पाण खे महफ़ूज़ करे सघो। त असां जॾहिं वरी वापसि विज़िट ते वियासीं हफ़्ते ॾेढ खां पोइ, ॾिसो त हुनजा जेको बि माल आहे, मेंहियूं, ढगियूं, ॿकरियूं, उन्हनि उहे मच्छरदानियूं उन्हनि जे हवाले उन्हनि खे उन्हनि में ढके छॾियो त जीअं असांजो माल बची सघे। 2022 वारी जेका फ्लड आई उन में सिंध में 4,36,000 जानवर मरी विया असांजा। अहिड़ी तरह सां को 3.8 मिलियन यानी 38 लख एकड़ ज़मीन उहा जेका असां हुनजे पाणी हेठि अची वई, तबाही बर्बादी तरफ़। असांखे
मेजर्स कहिड़ा वठणु घुरिजनि। असांखे ख़बर आहे त मॉनसून अचे पई, हींअर सिंध गवर्नमेंट ॾाढो बहितरीनु कमु करे पई, PDA में ठहियलु आहे, प्रोविंशियल डिज़ास्टर मैनेजमेंट अथॉरिटी ठहियलु आहे, तमामु बहितरीनु किरदारु अदा करे रही आहे। ऐं अॻे हिन खां पहिरीं इहे न हूंदा हुया, त इहे तमामु नेशनल डिज़ास्टर मैनेजमेंट अथॉरिटी ठही आहे पाकिस्तान सतह ते, ऐं प्रोविंशियल से सभई ठही वियूं आहिनि, वरी डिस्ट्रिक्ट डिज़ास्टर मैनेजमेंट अथॉरिटी ठही वियूं आहिनि। ऐं सभिनी जी पाण में हिकिड़ी कोऑर्डिनेशन आहे जंहिंजे तवसत सां माण्हू खे बर वक़्तु इतला मिली थो वञे, ऐं तमामु जेके बि उपाउ आहिनि बचाव जा उनजी उनखे मिली थी वञे, उन्हनि खे जेको मदद मिली थी वञे, उन्हनि खे जेको आहे सपोर्ट मिले थी त जीअं उहो पंहिंजो पाण खे बचाव करे सघनि। असांखे बुनियादी तरह सां कहिड़ा बचाव वारा उपाउ वठणु घुरिजनि बरसाति में, तव्हां ॾाढी अहम ॻाल्हि कई आहे, उहा इहा त जॾहिं असांखे ख़बर आहे त बरसाति हर साल मॉनसून जी सीज़न आहे, सावणी जी सीज़न हर साल ईंदी आहे असांखे, त असांखे उनजे लाइ तयारी करणु घुरिजे। हिकिड़ो त गवर्नमेंट पंहिंजी सतह ते पंहिंजा उपाउ वठे पई, ज़बरदस्त किरदारु अदा करे रहे आहे, PDA में प्लस ॿिया इदारा, अहिड़ी तरह सां वरी जेको सिविल सोसाइटी जा इदारा खोड़ पंहिंजी जॻह ते कमु कनि था, ख़ुदि ॻोठनि जा माण्हू पंहिंजी जॻह ते कमु कनि था, पर जेके गवर्नमेंट जा इदारा आहिनि, फॉर एग्ज़ाम्पल इरिगेशन डिपार्टमेंट आहे, उन जा जेके बि चैनल जीअं शाखूं आहिनि, वाह आहिनि, अहिड़ी तरह सां वाटर कोर्सिस आहिनि, उन्हनि सभिनी जी जेके बि बंद वग़ैरह आहिनि उनजा मज़बूती सां ॿधाइजनि, उन्हनि जी देखभाल सुठे नमूने सां कजे, ऐं अमलो जेको आहे उहो अलर्ट हुजे, जॾहिं बि बरसाति वग़ैरह पवे थी त उनजो बाक़ाइदा उनजो गश्त वग़ैरह कनि, ॾिसनि त किथे बि को कमज़ोर बंदि वग़ैरह हुजे त उनजो बर वक़्तु एक्शन करे उनखे पको करे सघनि बहितरीन तरीक़े सां, जीअं हुन में को बि ब्रीच न पवे, को बि घारो न पवे त जीअं उन सां नुक़सानु थिए थो। ॿी ॻाल्हि असांजो LBOD जेको पंहिंजो सिम नालो ठहियो आहे, सिम नालो बरसाति में तमामु घणो जेको आहे सो रेन आउट थिए थो, पाणी छिके थो, ऐं उहो वरी काफ़ी इलाइक़नि में तबाही आणे थो, या त ओवरफ्लो थी वेंदो आहे या वरी काफ़ी इलाइक़नि में टुटी पवंदो आहे। उनखे हाणे इहे अहिड़ा उपाउ आहिनि जेके असांखे गवर्नमेंट जे इदारनि खे वठणु घुरिजे, ऐं वरी गवर्नमेंट जे इदारनि खे जेके आस पास जा इलाइक़े जा जेके ज़मीनदार आहिनि उन्हनि जी मदद सां उन्हनि इलाइक़नि जी देखभाल करणु घुरिजे, त जीअं असांजा उहे जेके बि जितां जितां गुज़रनि था असांजा शाखूं वाह वाटर, उन्हनि खे असां मज़बूती सां ॾिसूं, उनजी जांच बि करियूं, उनखे लुक आफ्टर बि करियूं, त बरसाति वारे टाइम में जॾहिं पाणी जो दबाव थिए त उहे जेके आहिनि उन में बिरी चई घारा न पई सघनि, जॾहिं उहे घारा पवनि था त उन में ज़मीनूं तबाह थी वञनि थियूं, असांजा ॻोठ लुड़ी वञनि था, हिकिड़ी त बरसाति पवे थी तमामु घणी, हिकिड़ो उहो पाणी अची थो वञे, ॿियो वरी जॾहिं वहाने शाखनि खे घारा पवनि था त उहो पाणी अची थो वञे, जंहिंजे करे तमामु घणी ज़िंदगी मुतासिर थिए थी, इन में उपाउ वठणु घुरिजनि। ॿी ॻाल्हि इहा त असांजा जेके बि ॻोठ आहिनि उन्हनि में ड्रेनेज सिस्टम कोन्हे को, त पाणी जो नेकाल कीअं करणु घुरिजे। अॻे माज़ीअ में हर ॻोठ जे अॻियां तमामु वॾियूं खॾूं हूंदियूं हुयूं, उनजो बुनियादी मक़सदु इहो हूंदो हो त सॼे ॻोठ जो पाणी उन खॾ में जेको आहे सोची जमा थिए, त जंहिंजे करे उहे ॻोठ बची वेंदा हुआ, का बि तबाही न हूंदी हुई। हाणे छा थियो आहे त उहे खॾूं ऑक्यूपाई थी वियूं आहिनि, या त वरी माण्हुनि कब्ज़ा करे छॾिया आहिनि, या उते घर ठही विया आहिनि, ज़्यादा पॉपुलेशन वधी वई आहे त माण्हुनि जेको आहे सो हुते पाण घर ठाहे छॾिया, पर घर ठाहिण सां टाउन प्लानिंग त थींदी आहे शहरनि में, त रूरल इंफ्रास्ट्रक्चर जी बि त असांखे प्लानिंग करणु घुरिजे न, त ॻोठनि जी आहे ई न उहो जेको पहिरियां हूंदो इंफ्रास्ट्रक्चर हींअर चेंज थी चुको आहे। हाणे ॾिसो दरिया त हमेशह पंहिंजो रस्तो पाणी पंहिंजो रस्तो पाण ठाहींदो आहे, पर उन्हनि जाइनि ते असां जॾहिं घर ठाहींदासीं त ज़ाहिर तबाही त ईंदी, बिल्कुलु ईंदी, त इंफ्रास्ट्रक्चर ई चेंज थी वियो आहे। त असांखे हिकिड़ो त असां गवर्नमेंट सिंध गवर्नमेंट तमामु सुठी ॻाल्हि कई आहे हाणे, जेको 20 लख घर ठाहिनि पिया सही सिंध में, ऐं असां बि जेको आहे ॿिनि ज़िलनि में शहीद बेनज़ीराबाद ऐं नौशहरो पहिरों ज़िले में साफ़को पारां सिंध गवर्नमेंट सां गॾिजी करे 3 लख घर ठाहे रहिया आहियूं। हाणे उहो घरनि जो ठाहिण जो इहो तरीक़ेकार आहे त भई 2-2.5 फुट मथे घर हुजे ऐं पंहिंजो पको घर हुजे, त जीअं आईंदे बरसाति खां उन्हनि खे बचाव थी सघे, उनमें को नुक़सानु न थी सघे। ऐं इहो सुठो प्रोग्राम आहे सिंध गवर्नमेंट जो, असीं एप्रिशिएट था करियूं सिंध गवर्नमेंट खे, त तमामु सुठो किरदारु अदा कयो आहे। हाणे इहो रूरल इंफ्रास्ट्रक्चर ते इहो पेस टूवर्ड्स द डेवलपमेंट ऑफ द रूरल इंफ्रास्ट्रक्चर, इहो हिकिड़ो क़दम आहे जेको उन्हनि वधायो आहे, त रूरल इंफ्रास्ट्रक्चर खे असीं पको ऐं बहितर करियूं। ॿी जेका बुनियादी ॻाल्हि आहे न असांजे ॻोठनि में जेका आइसोलेशन आहे उहा इहा आहे त शहरनि में ॾिसो न हीअ डिस्क्रिमिनेशन आहे, उन प्लेटफॉर्म मां इहो फ़ाइदो वठंदुसि या ॻाल्हि कंदुसि, त डिस्क्रिमिनेशन इन करे आहे, हिकिड़ो इम्तियाज़ आहे, उहो इहो इम्तियाज़ आहे त असांजे हाउस बिल्डिंग फाइनेंशियल इदारा जेके बि आहिनि
उहे शहरनि में जेके बि माण्हू रहनि था उन डॉक्यूमेंटेशन आहे। हा उहे डॉक्यूमेंटेशन जमा कराइनि था, कर्ज़ वठनि था, पंहिंजा बंगला ठाहिनि था, घर ठाहिनि था, पका ठाहिनि था, मज़बूती सां वेठा आहिनि। वरी शहरनि में ड्रेनेज सिस्टम आहे, नाली वग़ैरह ठहियूं पियूं आहिनि ऐं अमलो बि आहे, वरी पाणी वाणी ड्रेन आउट थिए थो त माण्हू वरी आराम सां वेठा आहिनि। लाइट जो इंतिज़ामु आहे, गैस जो इंतिज़ामु, तमामु फैसिलिटीज़ मौजूदु आहिनि। जी ॿाहिराड़ी में माण्हू हिकिड़ो त कखावनि घरनि में रहनि था, या वरी कचा घर ठहियल आहिनि, या त वरी पंहिंजे ई मूड़ी मां पैसो गॾु करे उहो ठाहिनि था। जॾहिं त असीं सम्झूं था त जेके बि फिनेंशियल इंस्टीट्यूशन्स आहिनि, ॻोठ में जेके बि माण्हू ॻोठनि में रहनि था उन्हनि खे डॉक्यूमेंटेशन उन्हनि ॻोठनि खे ॾियणु घुरिजे। ज़रूरी आहे। विलेज आबाद यानी ॻोठ आबाद स्कीम जे तहत गवर्नमेंट हिकिड़ियूं सनदूं जारी कयूं आहिनि जेका उन्हनि खे ॾिए थी। ऐं सम्झा थो इहो 100% गवर्नमेंट हिकिड़ो कंपेन बाक़ाइदे ॻोठ आबाद इदारो ठहियलु आहे सिंध गवर्नमेंट जो, रेवेन्यू डिपार्टमेंट जे तवसत सां उनखे ॻोठ आबाद स्कीम जे तहत उहो सनद जारी कंदा आहिनि मालिकाना हक़ूक़ सां। उन सभिनी खे त भाई हीअ तव्हांजा मालिकाना हक़ूक़ आहिनि, तव्हां हिन घर जा मालिक आहियो, हिन सॼे ॻोठ जा मुख़्तलिफ़ माण्हू जेके बि रहो था से मालिक आहियो। हाणे उहा डॉक्यूमेंट जेका आहे, हिकिड़ो त ज़मीनदार जेको आहे उनजी ज़मीन आहे, हिकिड़ो उनजो मसइलो आहे त उहो उन माण्हू सदियुनि खां रहिया पिया आहिनि, अबनि ॾाॾनि खां उन इलाइक़े में, त उहा ज़मीन जेका आहे सा मिल्कियत पराई आहे। हा, त लिहाज़ा जेको अबनि ॾाॾनि खां वठी 30-30, 40-40, 50-50 सालनि खां सदियुनि खां रहिया पिया आहिनि, त हाणे उते जी आबाद यानी ज़मीनदार खे बि इहो घुरिजे त उन्हनि सभिनी ॻोठ जे नालनि सां पंहिंजे वॾनि जे नाले ते उहो ॻोठ आबाद कराए छॾी। ठीकु आहे, गवर्नमेंट खे घुरिजे त उन ॻोठ जी डॉक्यूमेंटेशन कनि, जंहिंजे तवसत सां जेके बि फिनेंशियल इदारा आहिनि उहे उन्हनि खे कर्ज़ ॾियनि त हू पंहिंजा घर पका कराइनि, पंहिंजा जेके आहिनि से पंहिंजो माल जे लाइ जेको डेयरी फार्म्स आहिनि उन्हनि खे पको कराइनि, जेको इंफ्रास्ट्रक्चर आहे उनखे मज़बूत कराइनि, त जीअं हिकिड़ी हमेशह लाइ, छो त ॿाहिराड़ी में जेके माण्हू रहनि था उहो ऑलवेज़ इन द रिकंस्ट्रक्शन प्रोसेस, आणियूं ऐं चारियूं ॾुथ ॾुआरी सूमरा, माना जेको पैसो गॾु कनि था, बरसाति हर साल अचे थी, या त ॻोठनि में बाहि लॻे त ॻोठनि जा ॻोठ सड़ियो वञनि, या त वरी ॻोठनि में बरसाति ऐं जॾहिं तबाही जे तरह ॻोठनि जा ॻोठ ढहियो वञनि, ऐं हू ऑलवेज़ इन द रिकंस्ट्रक्शन प्रोसेस, माना जेको पैसो बचाइनि था उहो उन में लॻे। त माना इन करे ॿाहिराड़ी मां गुरबत बि ख़तमु कान थी थिए ऐं माण्हू ॻोठनि में ख़ुशहाली वारो ख़ुशहाली बि कोन थी थिए। बिल्कुलु सही ॻाल्हि था कनि सर। त विज़न आहे न हिकिड़ो, सर जी सोच सुठी आहे, हिकिड़ो विज़न क्लियर आहे ऐं केतिरा तव्हांखे आइडियाज़ ॾिना सर, तव्हां ॿुधो हूंदो सर जी ॻाल्हियुनि मां, त हर वक़्तु इंसानु जेको आहे जेको कमाए थो उहो इन जे लाइ थो रखे त ख़ुदा न ख़ास्ता सुभाणे को सैलाब अचे या को अहिड़ो को हादसो पेश अचे त मां उन में लॻाए छॾियां। हू इहो न सोचींदो त सुभाणे मूंखे पंहिंजे ॿार जी पढ़ाई ते ई ख़र्चु करिणो आहे, मूंखे पंहिंजे ॿार जी शादी ते ई ख़र्चु करिणो आहे। हू इन ई भव में वेठो आहे त ख़ुदा न ख़ास्ता वरी मींहुं ईंदो, वरी घरु रहंदो, वरी सैलाब ईंदो, वरी परेशानी थींदी, मूंखे इहो पैसो उन में हणिणो आहे। सो थोरो पंहिंजी सोच खे चेंज कयो ऐं थोरो जेको आहे अॻिते वधण जी कोशिशि कयो। ही इदारा आहिनि, ही इदारा वेठा आहिनि तव्हांजी मदद करण जे लाइ। अव्वल मदद अल्लाह जी, उन खां पोइ ही वसीलो आहिनि, ज़रिया आहिनि, त ही जेके कमु करे रहिया आहिनि इन्हनि सां मिली करे जेकॾहिं तव्हां बि कमु कंदा, कोऑपरेट कंदा, त मुंहिंजे ख़्याल सां तव्हांजी ज़िंदगी में इलाही बहितरी अची सघे थी। हिते वठंदासीं ब्रेक ऐं ब्रेक खां पोइ जल्दी हाज़िर था थियूं। वेलकम बैक व्यूअर्स। वे तव्हांखे भली कार कंदासीं रंगन भरी शाम में ऐं असां सां गॾु स्टूडियो में सुलेमान जी अबड़ो साहब हिते मौजूदु आहिनि जेके साफ़को फाउंडेशन जा CEO प्रेसिडेंट एंड फाउंडर आहिनि। सो मुंहिंजे हथ में ही किताबु आहे ग्रीन लैंड्समैन जे नाले सां। ही सर जी बायोग्राफी आहे जेको सलमान राशिद साहब जो लिखियलु आहे। त ही ज़बरदस्त हिकिड़ो बुक आहे जंहिंखे तव्हां पढ़ंदा
त तव्हांखे इलाहियुनि शयुनि जे हवाले सां ख़बर बि पवंदी ऐं सम्झो त हे हिकिड़ी तव्हांजी ज़िंदगी में गाइडेंस आहे। कंहिं इंसान खे जेकॾहिं तव्हां कामयाबु ॾिसो था ऐं तव्हां चाहियो था त मां बि हिननि जहिड़ो थियां या तव्हां कंहिंखे फॉलो कयो था त मुंहिंजे ख़्याल में दिस इज़ द बेस्ट बुक फॉर रीडिंग ऐं तव्हांखे हिन सां इलाही हेल्प मिलंदी। सर ही किताबु कॾहिं छपियो ऐं हिन जे हवाले सां असांखे थोरो ॿुधायो। हा मैडम, हीअ किताबु असांजो 2023 में जेको आहे सो इहो किताबु छपियो 23-24 में। ऐं सलमान रशीद जेको इंटरनेशनल ट्रेवल राइटर आहे, तमामु मशहूरु नाले वारो जी, माण्हू जी। आहे जेको डॉन में मुख़्तलिफ़ अख़बार में बि लिखंदो आहे ऐं हुनजा काफ़ी किताब आया आहिनि। हिकिड़ो हुनजो मशहूरु किताबु आहे विस्पर्स ऑन द सेंट ड्यून्स, जेको हुन थर ते लिखियो आहे। सही। ॿिया बि खोड़ सारा इंटरनेशनल हुनजा किताब आहिनि जेको हुन मूं ते बि लिखियो आहे। ऐं संगमील किताब घर जेको आहे पब्लिशर लाहौर जो आहे, उन्हनि छपियो आहे। ऐं संगमील पब्लिशर जेको आहे सो तमामु नाले वारो पब्लिशर आहे। उहो आम माण्हू जो किताब न छपींदा सही। आहिनि ऐं आम राइटर जो किताब न छपींदा आहिनि। नाले वारा राइटर्स हूंदा आहिनि उन्हनि जो किताब ऐं पोइ अहिड़ियूं शख़्सियतूं आहिनि उन्हनि जा किताब उहो छपींदा आहिनि। उन्हनि मुंहिंजो इहो किताबु छपियो आहे। पोइ पाकिस्तान जे तमामु बुक स्टोर ते इहो मौजूदु आहे ऐं काफ़ी बुक स्टोरनि ते त इहो ख़तमु बि थी वियो आहे अच्छा, हिन जॻहियुनि ते। सही। असां वटि काफ़ी ख़तमु थी विया, दोस्तनि वटां काफ़ी ॾिनासीं ऐं वरितो गिफ्ट में। वरी असां ॿीहर छपायो हुन ॿियो अच्छा, छापो बि असां माशाल्लाह, कढियो हुनजो। सही, ज़बरदस्त। ऐं हिन किताब में सॼी असांजी हिस्ट्री वग़ैरह बि आहे ऐं कीअं मुश्किलातुनि मरहलनि मां निकितासीं, मुख़्तलिफ़ नशेब फराज़ मां निकितासीं, ॾुखियनि वक़्तनि मां निकितासीं, पर मुस्तक़िल मिज़ाजी सां पंहिंजे कम अमल ऐं सोच ते क़ाइमु रहियासीं। सर इहो इहो तमामु हिकिड़ो अहम ज़रूरी कमु आहे। हूंदो आहे। तव्हांजी लाइफ में केतिरियूं बि मुश्किलातूं अचनि, केतिरियूं बि मतिलबु शयूं तव्हांजे साम्हूं अचनि, पर मुस्तक़िल मिज़ाजी इंसानु जेकॾहिं तमामु रखे ज़रूरी आहे। त मां सम्झां थी वॾे खां वॾो पहाड़ बि तव्हां सर करे सघो था। एग्ज़ैक्ट मैडम, बुनियादी तौर ते ख़लील जबरान जो हिकिड़ो हुन कहिड़ी जॻह ते लिखियो आहे त माण्हू वटि जेका इल्मु आहे सो लिमिटेड न आहे। ही हैव द नो लिमिटेड एबिलिटी बिल्कुलु। बट ही हैव द लिमिटेड विजन। तव्हांजो इल्मु तमामु घणो आहे तव्हां वटि, पर तव्हां वटि विजन न आहे। उहो तव्हांजो जेको इल्मु आहे सो हिकु पासे आहे, हिकु थोरो आहे, जंहिंजे करे कारगर साबित नथो थी सघे सोसाइटी में। लिहाज़ा तव्हांजो इल्मु ऐं तव्हांजो विजन ॿई पाण में अलाइन थियनि था त रिज़ल्ट बेस्ड हूंदो आहे, जेको माण्हुनि जे लाइ हिकिड़ी लाभ हासिलु कंदो आहे, माण्हुनि खे ख़ुशहालीअ धारे में शामिलु कंदो आहे। तव्हांजी इल्मु त आहे पर जेका सोच न आहे, मुस्तक़बिल जी वाज़ह डेस्टिनेशन न आहे, उहा मंज़िल मक़सूद न आहे तव्हांजे साम्हूं। ऐं छा करिणो आहे, कहिड़नि मक़सदनि लाइ करिणो आहे, ऐं उहे मक़सद जेके घण पासा हुजनि जेके माण्हुनि जी ज़िंदगियुनि में तब्दीलियूं आणे सघनि, माण्हुनि जे ख़्वाबनि जी तामीर थी सघनि, उन तरफ़ तव्हां तवजह ॾींदो, उहो आहे तव्हांजो विजन। बिल्कुलु सही। लिहाज़ा इल्मु विजन सां गॾु हूंदो त डेफिनेटली माण्हुनि जे लाइ क़ाबिल। इन करे हीउ किताबु जेको आहे सो असांजो छपियो आहे। ही ॿियो किताबु आहे मूं वटि जंहिंजो नालो आहे सपना थींदा साबिया, मुख़्तलिफ़ टीवी चैनल्स, अख़बारनि ऐं रिसालनि खे ॾिनल इंटरव्यू। सर हिन जे हवाले सां ॿुधायो। मैडम, हीउ जेको किताबु आहे सपना थींदा साबिया, जेके बि अंग्रेज़ी अख़बारूं आहिनि, जीअं पंहिंजो द न्यूज़ आहे, पंहिंजो बिज़नेस रिकॉर्डर आहे, अहिड़ी तरह सां फ्राइडे टाइम्स आहे, ॿिया मुख़्तलिफ़ अंग्रेज़ी रिसाला आहिनि, उन्हनि जी जो ट्रांसलेशन्स करे सिंधी में असां हिनखे ठाहियो आहे त जीअं असांजा पढ़ंदड़ हिनखे पढ़ी सघनि ऐं आसानी सां सम्झी सघनि त असां कहिड़ा कहिड़ा ख़्यालात ॾिना आहिनि मुस्तक़बिल जे हवाले सां माण्हुनि जी आसानी जे लाइ ऐं नौजवान नसुल जे लाइ जीअं इंस्पायर थियनि ऐं पंहिंजनि। असां नौजवान ॾाढो मायूस हूंदो आहे, पर मायूस न थियणु घुरिजे। मुंहिंजो नौजवान खे बि इहो पैगाम आहे, असांजे उन पेरेंट्स खे बि आहे त पंहिंजे औलाद ते तवजह ॾियो तइलीम जे लाइ, पर गॾोगॾु तइलीम सां गॾोगॾु विजन बि हुजणु घुरिजे, मुस्तक़बिल जी सोच हुजे त तव्हां मुस्तक़बिल जा महिमार आहियो। हिननि जी ज़हनी अॾावत थियणु घुरिजे ऐं ज़हनी अॾावत इन करे करियूं जो जीअं तइलीम सां उन जी ज़हनी अॾावत थींदी, जीअं मुस्तक़बिल जूं ज़िमेवारियूं संभाले सघनि। लिहाज़ा असांखे जेको बि वालिदेन ऐं उस्तादनि तरफ़ां असांखे इल्मु मिलियो उनखे संभालियोसीं। असांजी जेका ज़हनी अॾावत थी उहो इन करे संभालियोसीं त जीअं असीं वरी इहा अमानत तौरु ॿियनि जे हवाले करे सघूं त जीअं पंहिंजे इल्म ऐं क़ाबिलियत मां ॿियनि खे फ़ाइदो मिली सघे। इहो सभु आहे मैडम। असां त मुंहिंजा ॿिया तक़रीबन को 6 किताब खनि आहिनि, मुख़्तलिफ़ किताब असां मूं लिखिया आहिनि मुख़्तलिफ़ हवालनि सां। ऐं बीजिंग में 95 में औरतुनि ते तमामु घणो कमु कयो पाकिस्तान में,
जंहिंजे करे पाकिस्तान गवर्नमेंट मूंखे 95 में पंहिंजो बीजिंग कॉन्फ्रेंस में तव्हांखे ॿुधायूं त पूरो जहाज़ हुजे पाकिस्तान मां ख़वातीन जो ऐं वाहिद आउं मर्द हुजां जेको उन जहाज़ में उन ख़वातीन सां गॾु हुजां इहो गवर्नमेंट पाकिस्तान लकी हुया सर माना इन करे मुंहिंजे कम खे रिस्पेक्ट मिली नॉट मी बिकॉज ऑफ माई वर्क एंड विर्थ मूं पाकिस्तान में वोमेन ते तमामु घणो कमु कयो औरतुनि जी सुजागी जे लाइ औरतुनि जी तरक़ी जे लाइ ऐं औरतुनि जी ज़हनी आबियारी जे लाइ तमामु घणो कमु कयोसीं पाकिस्तान में यानी इस्लामाबाद खां वठी वेंदे पंहिंजो सॼी सिंध में नतीजतन में इहो मूंखे गवर्नमेंट मोकिलियो जेका बीजिंग कॉन्फ्रेंस आहे उते तव्हां जेको आहे सो हुन में वञो ऐं ॾिसो त पूरी दुनिया जा माण्हू पूरी दुनिया खां माण्हू आयल हुया सरबराह बि आयल हुया बेनज़ीर भुट्टो साहिबु टे टाइम में प्राइम मिनिस्टर हुई भुट्टो साहिबा ऐं असांजी मुलाक़ात बि हुन उते थी हुन सां ऐं दुनिया जा ॿिया खोड़ सारा माण्हू आया उते वनी मंडेला साहिबा जेका पंहिंजो नेल्सन मंडेला जी घरवारी हुई हुन सां उते मुलाक़ात थी ऐं पंहिंजो हिलरी क्लिंटन ॿिया खोड़ सारा दुनिया जूं ख़वातीन आहियूं जिन सां मुलाक़ात बि थी हुन प्रोग्राम में शामिलु थियासीं वापसि आयुसि पाकिस्तान में ऐं मूं वरी पोस्ट बीजिंग ते सॼे सिंध में पाकिस्तान में कमु कयो जंहिंजे आधार ते मिनिस्ट्री वोमेन गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान मूंखे वरी लंडन मोकिलियो त तव्हां वञी जेंडर ते हासिलु करे अचो सॼी स्कॉलरशिप पाकिस्तान गवर्नमेंट ॾिनी तव्हां यूनिवर्सिटी कॉलेज लंडन मां ऐं जेंडर ते वञी पंहिंजी तइलीम हासिलु करे आयासीं जीअं सनफ़ी जेका अणबराबरी आहे असांजे मुल्क में उनजे लाइ आउं एडवोकेसी करियां त जीअं औरतुनि ऐं मर्दनि खे बराबरी जी बुनियाद ते हक़ मिलनि ऐं उन सां इंसाफ़ थी सघे ज़बरदस्त न माशाल्लाह मां उहा ई ॻाल्हि कयां थी न त मां इलाही जीअं ख़बर हुई त तव्हां अचो था प्रोग्राम में ऐं ज़ाहिर आहे इहो असांजी ड्यूटी जो हिसो बि आहे असां ॾिसंदा बि आहियूं पेजिस बि फॉलो कंदा आहियूं हर शइ ॾिसंदा आहियूं त औरतुनि जे हवाले सां तव्हां इलाही कमु कयो आहे औरत खे एम्पावर करण जे लाइ हाणे हिते मां तव्हांखे हिकिड़ी ज़रूरु ॻाल्हि पुछणु चाहींदसि त औरत खे एम्पावर कीअं कजे कहिड़े कहिड़े सेक्टर में घुरिजे त औरत खे कमु कराइजे ऐं उहो कहिड़ो अहिड़ो मतिलबु कमु आहे जेको औरत करे सघे थी ॾिसो मैडम आउं सम्झां थो त सनफ़ी बराबरी जेका आहे असांजी फिज़िकली हिकिड़ी नेचर कुदरती हिकिड़ो अमल आहे पर असांखे कुदरत वारी सलाहियतूं बराबरी जे बुनियाद ते ॾिनियूं आहिनि असां सम्झूं था त औरत मेन स्ट्रीम इन द डिसीजन मेकिंग प्रोसेस अचे यानी पॉलिटिकल प्रोसेस में सियासतनि में भरपूर तरीक़े सां हिसो वठी सघे थी हुनजो बुनियादी हक़ आहे अहिड़ी तरह सां पार्लियामेंट में मेंबर थिए मिनिस्टर थियनि जेको बि आहे मुंहिंजी सलाहियतुनि जे हिसाब सां हुन में थी सघनि थियूं नंबर ॿी ॻाल्हि इहा त जेको पंहिंजो वुमेन इन टेक्नोलॉजी जेके बि टेक्नोलॉजी असां वेंदे जहाज़ हलाइण खां वठी वेंदे करे जेके बि मशीनरी आहे उन में ख़वातीन बुनियादी तरह सां भरपूर किरदारु अदा कनि उहे स्किल्स हासिलु करे उन फील्ड में पंहिंजो पाण खे मञराए चुकियूं आहिनि दुनिया में असां चऊं था त सिंध जूं ख़वातीन जेके आहिनि से भरपूर तरीक़े सां इल्मु ऐं तइलीम ऐं टेक्नोलॉजी खे हासिलु करे उन में शामिलु थिए अहिड़ी तरह वुमेन इन जस्टिस प्रोसेस असांजूं ख़वातीन जेके आहिनि से पढ़नि वकील बि थियनि जज बि थियनि त जीअं हिकिड़ो बहितर तरीक़े सां इंसाफ़ जे अमल में हिकिड़ो बहितर किरदारु अदा करे सघनि ऐं वकील हुजण जे नाते असांजी औरतुनि सां जेके बि अमल आहे जेके बि ॾुखियायूं आहिनि उनखे औरत बहितर तरीक़े सां सम्झी सघे थी त क़ानूनी तरीक़े सां हुनजो भरिजलो थी सघे थी अहिड़ी तरह सां ॾिसूं था त वुमेन इन द प्रोसेस ऑफ दी मेन डिसीजन मेकिंग प्रोसेस अची वियो टेक्नोलॉजी अची वई एजुकेशन अची वई जस्टिस अची वियो इन द मईशत यानी जेको इकोनॉमिक डेवलपमेंट आहे मईशत में ख़वातीन भरपूर तरीक़े सां किरदारु अदा करे सघनि थियूं फॉर एग्ज़ाम्पल असांजो ख़वातीन पढ़नि बहिराणी में गर्ल्स स्कूल वधि खां वधि खोलणु घुरिजनि वधि खां वधि वालदेन खे घुरिजे त असांजो जेके नियाणियूं आहिनि उन्हनि खे असीं पढ़ायूं त डॉक्टर बि थियनि इंजीनियर बि थियनि ऐं उन में भरपूर तरीक़े सां उनजी हेल्प करे सघनि त जीअं उनजे लाइ सहूलियतूं गवर्नमेंट मुहैया कंदी प्राइवेट सेक्टर में काफ़ी स्कूल्स अची विया आहिनि अहिड़ी तरह ॿाहिरिनि में जेके गवर्नमेंट स्कूल्स आहिनि गर्ल्स स्कूल आहिनि उन्हनि खे जेको फैसिलिटेट कजे ऐं असां जेके टीचर्स आहिनि फीमेल उन्हनि खे सहूलियतूं हुजनि त जीअं उहे स्कूलनि में वञनि ऐं ॿारनि खे पढ़ाइनि अहिड़ी तरह सां असीं सम्झूं था त जॾहिं मईशत जी ॻाल्हि था करियूं त असां वटि ख़वातीन कारोबार कनि हाणे तव्हां सम्झो त असांजे शहर में खोड़ सारियूं ख़वातीन जेके कारोबार कनि थियूं ऑनलाइन बि कारोबार कनि थियूं उनखे टेक्नोलॉजी अची थी वञे कंप्यूटर वग़ैरह सां ऑनलाइन कारोबार कनि थियूं घर वेठे खोड़ सारो कमाइनि पियूं उन खां अलावा मईशत जे मैदान में कारोबार कनि कारोबार में इहो आहे त भई मनी इज़ नॉट अ प्रॉब्लम इफ़ यू हैव द माइंड तव्हांखे सोच आहे तव्हां ज़हनी तौर ते अमीर आहियो पर न आहे तव्हां मईशी मुआशी तौर ते ग़रीब आहियो
पर ज़हनी तौर ते तव्हां अमीर आहियो त मिटीअ मां सोन पैदा करे सघो था। बिल्कुलु ज़हनियत हुजे। ठीकु आहे न, त ज़हनी तौर ते तव्हांखे छा करणु घुरिजे, ॾिसजनि त वसीला किथे आहिनि, तव्हांजो बैंक क्रेडिट ॾिए थो। असांजे माइक्रो फाइनेंस आहे न, तक़रीबन असां कुझु 60% ख़वातीन खे कर्ज़ु मुहैया कंदा आहियूं। सही। जेके ख़वातीन पंहिंजे घरनि में कारोबार कनि थियूं या दुकान वग़ैरह आहिनि, त उहे पंहिंजो कारोबार खे इनहांस कनि, स्केल अप कनि, त जीअं वधि खां वधि पंहिंजो नाणो कमाए सघनि। अहिड़ी तरह सां वरी असांजी इहा कोशिशि आहे त इंटरप्राइज़ डेवलपमेंट में जेके ख़वातीन काफ़ी अरसे खां कढ़ाई सिलाई जो कमु कंदियूं, चवनि था तव्हां गारमेंट्स वारे प्रोसेस में अचो, पंहिंजी नवाण पैदा करियो। जेको तव्हां वटि हुनर आहे, तव्हां वटि मशीनरी खां बि तव्हां वाक़ुफ़ु आहियो, हाणे तव्हां पंहिंजे में नवाण पैदा कयो। नवाण तॾहिं पैदा कंदो जॾहिं मार्केट जी विज़िट करियो, उनजी रिक्वायरमेंट्स खे ॾिसो, ज़रूरतुनि खे ॾिसो, मार्केट जी एक्सेप्टेंस ॾिसो, उन हिसाब सां तव्हां शयूं ठाहियो ऐं मार्केट में सेल आउट करियो, तव्हांजूं खपी वेंदियूं। माना इहो कारोबार जो अमल आहे। ॿी ॻाल्हि इहा जेका बुनियादी ॻाल्हि आहे, असांजी ॿाहिरां में तमामु घणियूं ख़वातीन वेठियूं आहिनि एग्रीकल्चर में, हुनरमंद आहिनि, ऐं उनखां अलावा हुनरमंद हुनखे करणु घुरिजे। कीअं? ज़रात तमामु घणी असां वटि आहे, उन ज़रात में जेका एग्रीकल्चर पंहिंजे जॻह ते आहे, पर असां वटि बाए प्रोडक्ट एग्रीकल्चर कान्हे टेक्नोलॉजी। त हिकिड़ी ज़रात जे उन्हनि तमामु प्रोडक्ट मां 50 शयूं ॿियूं ठाहियूं, असीं मार्केट में मोकिलियूं। जीअं हाणे फॉर एग्ज़ाम्पल असीं हींअर प्रोफेसर इस्माइल कुंबर साहिबु ज़रे यूनिवर्सिटी जो प्रोफेसर ऐं हींअर 3 हफ़्ता असीं चाइना में हुयासीं, जीअं त असां 3 यूनिवर्सिटियुनि में असां विज़िट कयो, पंहिंजो लेज़ोन यूनिवर्सिटी, हिन में येगलिंग यूनिवर्सिटी एंड शान यूनिवर्सिटी में, ऐं चाइना जा ॿिया खोड़ सारा वेठा। त जंहिं में असां ॾिठो त 100% ख़वातीन कारोबार कनि थियूं। मर्द हज़रात टेक्नोलॉजी में आहिनि या वरी जेके महिनत मशक़त जा कम आहिनि उहे मर्द हज़रात कनि पिया, ऐं दे ऑल आर इन द बिज़नेसिस। हाणे असीं सोचूं था त असांजे हिन मुल्क में असांजो 30 खां 40% जेको आहे सो फ्रूट ऐं वेजिटेबल ज़ाया थिए थो, जंहिंजे करे असांखे छा करणु घुरिजे त बाए प्रोडक्ट टेक्नोलॉजी असांजे ॻोठनि में इंट्रोड्यूस करायूं, त जीअं अंब आहिनि, अंबनि मां 50 शयूं ठाहे सघनि था। उन मां पंहिंजो कन्फेक्शनरी ठही सघे थी, उन मां ड्राई अंब ठही सघनि था, ॿियूं खोड़ सारियूं शयूं ठाहे उनखे पैकिंग करे मार्केट में मोकिलीनि, ऐं अंब बि मोकिलीनि, त जीअं वेस्टेज जेको थिए थो न उहा न थिए असांजी। नतीजे में छा थींदो त असांजो जेके बहिराड़ी में ख़वातीन आहिनि उहे, ऐं ॿियो वरी जीअं डेरी प्रोसेस आहे, मिल्क सेपरेटर जूं मशीनूं आहिनि, गुलाब जेके आहिनि हीअं ज़मीन ते सुकाईंदियूं आहिनि, त उनखे कीअं बहितर तरीक़े सां सुकाए सघनि थियूं, शहर में मोकिले सुठो नाणो कमाए सघनि थियूं। असां वटि अॻे घाणो हूंदो हुयो, हाणे काफ़ी शयूं मशीनरी अची वियूं आहिनि, त मुख़्तलिफ़ जेके आहिनि से उन्हनि मां असीं आइल्स कढी स्टेक करे उनखे मोकिले सघूं था, त उन मां पैसो कमाए सघूं था। त इहा नंढियूं नंढियूं मशीनरियूं असांजे ॻोठ में इंट्रोड्यूस थिए, जंहिंमां त हिकिड़ो स्किल्स थींदी, एम्प्लॉयमेंट जनरेट थींदी, रोज़गार जा वसीला थींदा। ॿियो जेको डिस्कनेक्ट आहे, बैंकुनि खां डिस्कनेक्ट आहे असांजी ॿाहिराड़ी जूं ख़वातीन, ऐं जेको असांजा शॉपिंग मॉल्स वॾा वॾा ठहियल आहिनि वॾनि वॾनि शहरनि में, उन्हनि खां डिस्कनेक्ट आहिनि। जॾहिं असांजो मसनूआत ठहंदियूं, उहे शयूं वञी जॾहिं उन्हनि मॉल्स में विकिणंदियूं त वधि खां वधि खपत थींदी, ऐं उहो पैसो ईंदो, पैसो ईंदो त बैंकुनि सां राब्तो थींदो, बैंकूं उनखे कर्ज़ु ॾींदियूं, त आहिस्ते आहिस्ते उहो कारोबार वॾा। त असांजूं औरतूं जेके आहिनि से सनती मैदान में, कारोबारी मैदान में अॻभरियूं थींदियूं, ऐं ॿाहिराड़ी में तमामु घणियूं ख़वातीन ऐं नौजवान छोकिरियूं छोकिरा वेठा आहिनि, ऐं पोइ उहो मर्दनि खे बि एम्प्लॉयमेंट में आणे सघनि थियूं। नंढो कमु पोइ वरी वॾो कारखानो थी सघे थो। सही ॻाल्हि आहे, ऐं इलाही कुझु अॼु मूंखे सिखण लाइ थो मिले तव्हां खां, सीरियसली माशाअल्लाह। तव्हां जहिड़ा सीनियर्स जॾहिं बि असांजे शोज़ में ईंदा आहिनि त वाक़ई लिटरली हुअं बि असां डेली बेसिस ते कुझु न कुझु सिखंदा ई आहियूं सभिनीनि खां, पर तव्हां जहिड़ी शख़्सियतूं जॾहिं ईंदियूं आहिनि त उन्हनि खां इलाही कुझु सिखण लाइ मिलंदो आहे। त जॾहिं मां सिखी सघां थी, मां जॾहिं आइडियाज़ गेन करे सघां थी, त तव्हां जेके व्यूअर्स आहियो, जेके तव्हां मायूस थी चुका आहियो, जेकॾहिं घरनि में वेठा आहियो, त मायूस न थियो। मायूसी गुनाह आहे, ऐं अलाह त पाण फरमाए थो त भई तूं हिकिड़ो क़दम वधाए त मां तुंहिंजे लाइ 10 दरवाज़ा ॿिया खोलींदमि। बिल्कुलु, त तव्हां उथो, हिमत वठो, थोरी हिमत कयो, ऐं इंशाअल्लाह हालात तव्हांजा बहितर थींदा। सर, हींअर थोरो तव्हांजी एजुकेशन ते ॻाल्हायूं त तव्हां जीअं माशाअल्लाह ॻाल्हि कई त तव्हां LLB बि कई आहे, तव्हां प्रैक्टिस बि कई आहे,
पोइ वरी तव्हां विच में प्रैक्टिस छो छॾे ॾिनी, तव्हां वकील न थिया? वरी हिन मैडम field में अची त विया। मूं 10 साल प्रैक्टिस कई, वरी जॾहिं वकालत हिकिड़ी अमानत आहे, माण्हुनि जा केसिस वग़ैरह थियनि था, जॾहिं मूं हीउ कमु पंहिंजे कम ते वधंदो वियो तमामु घणो, ऐं सॼी सिंध में मूं कमु करणु शुरू कयो। अॻे त शदाबपुर में हूंदो हुउसि त नंढे पैमाने ते कमु हलिया पिए त प्रैक्टिस वग़ैरह कईसीं पिए, पर जॾहिं कमु वधणु शुरू थियो पूरी सिंध में, वरी माण्हू बि असां वटि इलाही अचणु शुरू थी विया, पोइ वरी इंटरनेशनल मुंहिंजा एक्सपोजर तमामु घणा थिया, त पोइ मूं वकालत जेका आहे सा पंहिंजी जॻह ते प्रैक्टिकल करणु जेका आहे सा फ़िलहालु मूं बंदि कई आहे। सही। हाणे आउं मेंबर आहियां बार काउंसिल जो पंहिंजी जॻह ते, ऐं अहिड़ी तरह सां पोइ वरी मूंखे दुनिया जे काफ़ी सारियूं कॉन्फ्रेंस थियूं, UN में वियो, अक़वाम मुतहिदा में इलाही सारा पाकिस्तान जी नुमाइंदगी कई आहे, ऐं मुख़्तलिफ़ इदारनि जे तवसत सां उते वञणु थियो आहे। दुनिया जे मुख़्तलिफ़ तक़रीबन कोई दुनिया जी 48 मुल्कनि में मुंहिंजो वञणु थियो आहे, माशाल्लाह, मुख़्तलिफ़ कॉन्फ्रेंसिस में, मुख़्तलिफ़ वर्कशॉप्स में, मुख़्तलिफ़ प्रोग्राम में। दुनिया जे कोई 4 यूनिवर्सिटियुनि में आउं पढ़ियो आहियां, इहो सभु स्कॉलरशिप में पढ़ियो आहियां। अच्छा। ऐं मतिलबु आउं यूनिवर्सिटी कॉलेज लंडन मां पढ़ी आयो आहियां, हार्वर्ड मां पढ़ी आयो आहियां, माशाल्लाह, उन में माशाल्लाह। पढ़ी आयो आहियां, कसस्टा यूनिवर्सिटी एंड पंहिंजो माहिडोल यूनिवर्सिटी बैंकॉक, उन मां पढ़ी आहियां, कानून ते, एग्रीकल्चर, इंटीग्रेटेड फार्मिंग ते, ऐं इन पंहिंजो ऑर्गेनिक फार्मिंग ते इन मां पढ़ी आयो आहियां यूनिवर्सिटी मां, थाईलैंड मां। इंसियाड पंहिंजो आहे सिंगापुर, उते आउं सोशल एंटरप्रेन्योरशिप यानी कारोबार ते सॼो बिज़नेस कीअं कजे, कीअं उन ते पढ़ाई वधाइजे, कई तव्हां। ऐं कीअं माण्हुनि खे हिमथाइजे, उन ते सॼो कोर्स करे आयो सही, आहियां। त ज़बरदस्त। इहे जेतिरा बि मूं हासिलात कई आहे उहो अमली तौर ते अची मूं पंहिंजे फील्ड Apply में कयो कयो आहे आहे, हिते, ऐं माण्हुनि खे सही। उन में शामिलु कयो अथऊं। त हींअर माइक्रो फाइनेंस जे तवसत सां तक़रीबन कोई 5 बिलियन ताईं माण्हुनि खे कर्ज़ ॾेई चुका आहियूं, सही। मुख़्तलिफ़ वारनि यानी 50,000 खां वञी 15 लखनि ताईं जेको आहे सो माण्हुनि खे कर्ज़ ॾियूं था। माण्हुनि खे मोटरसाइकिल लाइ कर्ज़ ॾियूं था, माण्हुनि खे घरनि जे लाइ कर्ज़ ॾियूं था, माण्हुनि खे एग्रीकल्चर लाइ लोन ॾियूं था, ऐं अहिड़ी तरह सां वरी असां जॾहिं असां ॾिठो त 2022 जे फ्लड में कोई 4,60,000 असांजा जानवर ॻोठनि में मरी विया, मेंहूं मरी वियूं, ॿकरियूं मरी वियूं, ढगियूं मरी वियूं, रिढूं मरी वियूं। त हाणे असांजे बहिराड़ी में बहिराड़ी जूं मायूं पंहिंजे माल खे ईअं ई पालींदियूं आहिनि जीअं पंहिंजे बच्चनि खे पालिजे, थियूं पालनि। सही पंहिंजी ॻाल्हि आहे। औलाद वांगुरु हुनजी बिल्कुलु, रियरिंग बिल्कुलु, थींदी आहे, बिल्कुलु, मैनेजमेंट हा, थींदी हा, आहे। हा। जॾहिं उहो थी वञे त तव्हां असां ॾिठो त हुनजे नुक़सान खे सिंगल पेनी रुपयो बि हुनखे न मिलियो, हुनजो कंपनसेशन, माना इंश्योरेंस पॉलिसी कान्हे का। असां गवर्नमेंट सां एडवोकेसी कई, सिंध गवर्नमेंट जी बि हींअर पंहिंजो इंश्योरेंस पॉलिसी आहे। अहिड़ी तरह सां बेनज़ीर हारी कार्ड जेको आहे उहो गवर्नमेंट जी तरफ़ां इनिशिएटिव निकितो आहे। त इहे अहिड़ा अमल आहिनि जंहिंजे तवसत सां सम्झूं था त माण्हुनि खे फ़ाइदो थींदो। तव्हांखे लॻे थो त बेनज़ीर हारी कार्ड जेको आहे इलाही फ़ाइदेमंद आहे असांजे भाइरनि भेनरुनि जे लाइ? ऐं सम्झां थो त इहे अहिड़ियूं हिकिड़ो अहम क़दम आहे, अहसन क़दम आहे त असांजा आबादगार जेके बि आहिनि, या नंढा आबादगार आहिनि, या हारी माण्हू जिन वटि पैसो इन कैश न हूंदो आहे, त उहो जेको इनपुट हूंदो आहे, ॿिज भाण आहे या दवाऊं आहिनि या ॿियो जेको ज़रूरत जूं शयूं आहिनि, त पैसे न हुजण करे हुननि खे त पंहिंजे फसल में डिले थी वेंदी आहे, या वरी हुनखे पेढियुनि वारनि खां कर्ज़ु खणणो पवंदो आहे, ऐं जंहिंजे करे ॻरा हुनखे इंट्रस्ट भरिणो पवंदो आहे। नतीजतन पोइ हू माण्हू पंहिंजो जॾहिं बि फसुलु रहंदो आहे त पोइ उन्हनि खे उहो विकिणंदा आहिनि, जंहिंमां उन्हनि खे घटि मुनाफ़ो मिलंदो आहे। त हिन कार्ड जे करे छा थींदो, कार्ड जे करे छा थींदो, जिते बि उहो वेंदा ओॾी महिल उन्हनि खे उन मां पैसो मिलंदो, ऐं उन कार्ड जे तवसत सां उहो ॿिज भाण ॿियूं सभु शयूं आसानी सां हासिलु करे सघंदा, ऐं क्विकली ऐं टाइम सां हासिलु कंदा। ऐं उन मां इहो फ़ाइदो थींदो, बैंक में वेंदा, कार्ड अप्लाई कंदा, उनखे पैसा मिलंदा, ॿिज भाण वग़ैरह सभु जेको आहे अप्लाई कीअं था करे सघनि कार्ड खे? उहो कार्ड जीअं ॿिया कार्ड इस्तेमालु थींदा आहिनि ATM जे वसीले, उन हिसाब सां उन तरह सां। अच्छा, सही। अच्छा, हींअर इहो ज़रूरु असांखे ॿुधायो त हाणे इहा टेक्नोलॉजी आहे। ऐं सम्झा थो जीअं बिसिप जो प्रोग्राम आहे, बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जो आहे, माण्हू खे कार्ड मिलिया आहिनि, वञी बैंक मां पैसा कढाइनि था, वरी हीअ हारी कार्ड आहे, ईअं उन्हनि खे वञी पैसा कढाईंदा या जेको आहे सो इनपुट वठंदा। हाणे इहे अहिड़ी हिकिड़ी टेक्नोलॉजी आहे जंहिंसां ख़ासि करे असांजा ग़रीब ऐं बहिराड़ी जा माण्हू हुनजी हिकिड़ी उनसियत थींदी, ऐं बैंकनि सां हुनजो राब्तो थींदो। जॾहिं बि पंहिंजी मूड़ी जेका गॾु कनि था, टको पैसो गॾु कनि था, त हुनखे हिन शइ जो अहसासु हो त बैंक ई वाहिद ज़रियो आहे जिते असांजी जो पैसो महफ़ूज़ रही सघे थो, बैंक अकाउंट खोले सघनि था, बैंक में वञी सघनि था बग़ैर कंहिं हेजिटेशन जे। माना हिकिड़ो राब्ताकारी जो अमल त बैंकुनि में, ऐं जेके बि इहे बैंकूं या ॿिया मालियाती इदारा आहिनि उहे तव्हांजा आहिनि, माण्हुनि जे लाइ आहिनि। उन में को बि डपु डाव न हुजे त इहे इदारा, इहे बैंकूं वॾनि माण्हुनि जो आहे, वॾनि माण्हुनि न, पर हर माण्हू जे लाइ, हर माण्हू जे लाइ। लिहाज़ा असांखे हिकिड़ी माण्हुनि में जेको डपु डाव ऐं हेजिटेशन हुई ऐं माण्हुनि में झझक हुई, उहा ख़तमु थी वई आहे। त इहो सिंध गवर्नमेंट जो अहसन क़दम आहे। सिंध गवर्नमेंट ॾाढा सुठा प्रोग्राम हलाए रही आहे।
पोइ सम्झां थो त कमी पोशूं पंहिंजी जॻह ते हूंदियूं आहिनि पर प्रोग्राम्स पंहिंजी जॻह ते बहितर आहिनि। हाणे ॾिसो त हींअर वरी पंहिंजो असांजे 2022 में जेका बोड आई बरसाति आई उन में 3.8 मिलियन यानी 38 लख एकड़ ज़मीन जेका आहे उनजी बि इंश्योरेंस कान्हे का, टको माण्हू खे कोन मिलियो हुनजो कंपनसेशन, नतीजो त माण्हू जो रेडी टू मार्केट फ़सुल हुया उहे तबाह थी विया ऐं माण्हू खे वॾो नुक़सानु पहुतो। हाणे असांजा ज़री बहिराड़ी जेका आहे साइन ऑफ पेरास्पेरिटी आहे, ख़ुशहाली जी ज़मानत आहे। हर शइ असांजी बहिराड़ी मां अचे, तव्हांजो खीर मखण बहिराड़ी मां अचे, तव्हांजो कणिक बहिराड़ी मां अचे, तव्हांजी कपह बहिराड़ी मां अचे, तव्हांजो कमंद अचे, इहे सभई असांजो जियापे जो अमल बहिराड़ी मां अचे थो। पोइ असीं बहिराड़ी वारे उन सॼे अमल जी ख़ुशहाली जे लाइ असांखे गवर्नमेंट जी पॉलिसियुनि में सुठा ऐं अहम किरदार अदा करणु घुरिजनि। गवर्नमेंट जेका किरदार अदा करे रही आहे गवर्नमेंट, पर ज़राअत ते तवजह घुरे थी। दुनिया जे मुल्कनि में ज़राअत ते तमामु हथी आहे। दुनिया जे सभिनी मुल्कनि में ज़राअत असांजे लाइ उहो हिकिड़ो अहम मुक़ाम रखे थी ऐं सभई दुनिया जे सभिनी मुल्कनि में ज़राअत ते तवजह आहे। ज़राअत जे माण्हू ते सर हिते असां वटि ॾिसो था त तक़रीबन मुंहिंजे ख़्याल सां कोई 50% या उन खां मथे असांजी ज़राअत तबाह थियल आहे। इन जो बुनियादी सबबु इहो आहे, हिकिड़ो त क्लाइमेट चेंज अचे पई पंहिंजी जॻह ते, उहो मसइलो आहे। नंबर ॿी ॻाल्हि त पाणी जो वॾो मसइलो आहे, कॾहिं कॾहिं पाणी जी शार्टेज थींदी आहे त असांजा फ़सुल वग़ैरह जो नुक़सान में वेंदा आहिनि। जीअं हाणे पाणी जी शार्टेज आई त वण जो फ़सुलु जेको आहे सो डिले थी वियो ऐं पंहिंजो वण जो फ़सुल खे इलाही नुक़सानु पहुतो ऐं माण्हुनि जेका आहे सो वणनि जो फ़सुलु जेको आहे सो तमामु घटि घटि आहे। गुज़िरियल साल असांजी 30% जेको आहे सो कपह घटि थी आहे। त हाणे सम्झो त हिन साल केतिरो थींदी, हिन साल वधीक थींदी छो जो पाणी जे करे सिंध में तमामु घणो परेशानी थी आहे। अहिड़ी तरह सां जेको बरसाति अचे थी उहो नुक़सानु करे थी, अहिड़ी तरह सां ॿोॾूं अचनि थियूं त बहिराड़ी असांजी तमामु घणी परेशान ऐं नुक़सान में वञे पई। हाणे उन जे लाइ हिकिड़ी जामे मनसूबाबंदी जी ज़रूरत आहे। नंबर 1 असां ॿोॾ ऐं हालात जेको सावणी ऐं बरसातूं अचनि थियूं उन खां बचाव जा उपाउ वठिणा आहिनि। असांखे तमामु जेके एग्रीकल्चर डिपार्टमेंट, इरीगेशन डिपार्टमेंट, इन खां अलावा ॿिया जेके बि डिपार्टमेंट उहे अलर्ट हुजनि ऐं पंहिंजी पंहिंजी मनसूबाबंदी कनि। जेका PDMA जे तवस सां करे बि रहिया आहिनि पर वधीक ज़रूरत आहे कमु करण जी, उहा उन्हनि जी मनसूबाबंदी थिए। माण्हू जेके बि पंहिंजनि पंहिंजे इलाइक़नि में रहनि था उहे वेल अवेयर हुजनि ऐं गवर्नमेंट जे ॾिनल इंस्ट्रक्शन ते अमल कनि। सही। असां वटि माण्हू छा कंदा आहिनि, ॻाल्हियूं थींदियूं रहंदियूं आहिनि, गवर्नमेंट चयूं या इहे जेको पेशन गोई थींदी आहे उहा सुभाणे बरसाति पवण वारी आहे अथई थींदी कान। इहो माण्हुनि खे एतमाद करणु घुरिजे, एतबार करणु घुरिजे। छो जो हाणे टेक्नोलॉजी अची वई आहे। हाणे जेका बि फोरकास्ट थिए थी, हाणे जेका बि पेशन गोई चए थी बाबा बरसाति अचण वारी आहे त उहा अची थी वञे। छो त हाणे टेक्नोलॉजी तहत हाणे उहा सॼी इंफॉर्मेशन ऐं उहा मालूमात अचे थी, उन मालूमात जे तवस सां उहो एक्शन थी थो वञे। असांखे प्रिकॉशन्स अॻु में ई वठणु घुरिजनि, लिहाज़ा असांखे उन ते कमु करणु घुरिजे ज़रूरत आहे। ऐं असां सम्झूं था त इहे उपाउ गवर्नमेंट सां गॾोगॾु माण्हुनि खे पंहिंजे पंहिंजे इलाइक़नि में इहे करणु घुरिजनि। रुॻो गवर्नमेंट ते भाड़नि न घुरिजे, पंहिंजी मदद पाण जे तहत बि करणु घुरिजनि। जिते गवर्नमेंट जा वसीला आहिनि उहे उते अप्लाई करणु घुरिजनि ऐं पंहिंजनि पंहिंजनि ॻोठनि जी मनसूबाबंदी जे लाइ अहिड़ी प्लानिंग कनि जेका गवर्नमेंट सां बि शेयर कनि ऐं गवर्नमेंट खे ॿुधाइनि त हीअ मनसूबाबंदी आहे जेका असांजे ॻोठ खे तहफ़ुज़ फराहम करे सघे। बिल्कुलु ईअं ई शहरनि जे हवाले सां बि इहा ॻाल्हि करणु चाहींदसि त रुॻो गवर्नमेंट ते जेको आहे तव्हां डिपेंडेंट न थींदा कयो। गवर्नमेंट पंहिंजी जॻह ते सुठो कमु करे रही आहे पर कुझु क़दम तव्हां बि अॻिते वधायो, पंहिंजे एरिया खे क्लीन तव्हां पाण बि रखो। अची गवर्नमेंट न कंदी सभु कुझु, असां पंहिंजे घरनि खे जीअं साफ़ु सुथिरो रखंदा आहियूं त पंहिंजे ॿाहिरि जे एरियाज़ खे बि असांजो फ़र्ज़ु आहे त तव्हां या असां मिली करे उन्हनि खे साफ़ु सफ़ाई उन्हनि जी कयूं। मां त ॾिसां पई थी 2-3 ॾींहंनि खां जीअं 10 मुहर्रम ख़ैर सां गुज़री आहे त उन खां पोइ जेको आहे गवर्नमेंट खे मां एक्टिव थींदे ॾिठो आहे। तव्हां बिलीव कयो कराची जे अंदरि जेके बि नाला आहिनि ऐं मां उते ॾिठो आहे जाइ जाइ ते सफ़ाई सुथराई जो कमु थी रहियो आहे ऐं ईअं नाहे त कमु नाहे थियो, कमु थी रहियो आहे, बाक़ाइदगी सां कमु थी रहियो आहे। जाइ जाइ ते जेको आहे मशीनरीज़ लॻाए छॾियूं अथनि छो त फोरकास्ट आहे 15 जुलाई खां। ऐं उहा ई सर वारी ॻाल्हि त अॼुकल्ह जा जेके मेटोलॉजिस्ट आहिनि काफ़ी एक्टिव आहिनि ऐं हू भरपूर तरीक़े सां महिनत करे रहिया आहिनि।
अवल ॻाल्हि अल्लाह जेको चाहे थो उहो ई थींदो आहे, पर किथे न किथे टेक्नोलॉजी बि पंहिंजा असर ऐं पंहिंजा रंग ॾेखारे रही आहे। सो इन ई तरीक़े सां तव्हांखे जॾहिं बि बरसाति जे हवाले सां का बि मालूमात मिले थी त बिल्कुलु तव्हां उनखे जेको आहे नज़रअंदाज़ न कयो, उनखे थोरो सीरियस वठो ऐं प्रिकॉशन्स लाज़मी वठो। तव्हांखे ख़बर हुजणु घुरिजे त ख़ुदा न ख़ास्ता जेकॾहिं तेज़ बरसाति आहे, तव्हांजो घरु कचो आहे या तव्हांजे आसे पासे में काई बि अहिड़ी शइ आहे त तव्हां उनखे कीअं बहितर करे सघो था, ऐं तव्हांखे इहे इक़दाम वठणु घुरिजनि ऐं हर इंसान जे लाइ इहे ज़रूरी आहिनि। सो सर, तव्हां सां अञा इलाही कचहरी करणी हुई, पर वक़्तु जेको आहे सफ़ा ज़ालिम निकितो ऐं वक़्तु चवे थो त बसि हाणे ख़तमु। सो इंशाअल्लाह ज़िंदगी रही त तव्हांखे ॿीहर बि दावत ॾींदासीं ऐं तव्हां सां कचहरी करे ॾाढो मज़ो आयो ऐं तव्हांजी लाइफ ते तव्हांजे हवाले सां ॻाल्हि कईसीं, पर इंशाअल्लाह ॿीहर बि तव्हांखे दावत ॾींदासीं। लास्ट में कोई मैसेज ॾियणु चाहींदव? हा मैडम, आउं सम्झां थो त बुनियादी तौर ते मुंहिंजी उन्हनि सभिनी सिंध वासियुनि खे इहा गुज़ारिश आहे त तइलीम तमामु अहम आहे। उनजी अहमियत जो असांखे अहसासु हुजणु घुरिजे। पंहिंजे औलाद खे असीं पढ़ायूं, नंबर इहा पहिरीं ॻाल्हि। मुंहिंजी ज़हनी अदावत करियूं त हिकिड़े सुठा शहरी ऐं हिकिड़ो भरपूर ऐं सुठी सोच सां महज़ब मुआशिरे जी तश्कील में हिकिड़ो अहम किरदारु अदा करे सघनि। नंबर ॿी ॻाल्हि इहा, असां जेके बि वसीला असां वटि मौजूदु आहिनि उन्हनि जो भरपूर तरीक़े सां इज़त एतिराम सां असीं उनजो इस्तेमालु करियूं, पंहिंजनि ॻोठनि जो तहफ़ुज़ करियूं, पंहिंजे शहरनि जो तहफ़ुज़ करियूं, हिमत सां, रवादारी सां, मोहबत ऐं भाईचारी सां, बग़ैर कंहिं रंग नसुल जी ज़ात पात जे असां सभई हिक ॿिए जी मदद करियूं, हिक ॿिए जी इज़त ऐं एतिराम करियूं ऐं हिक ॿिए सां असीं भाईचारी वारे अमल में रहूं, ऐं इहो ई असां सम्झूं था हिन मुल्क जी तरक़ी में अहम किरदारु अदा करे सघूं था। बेस्ट, ज़बरदस्त, थैंक यू सो मच सर। जी व्यूअर्स, आई होप त तव्हांखे शो पसंदि आयो हूंदो। इंशाअल्लाह तव्हां सां सुभाणे मुलाक़ात कंदसि। तेसीं ताईं पंहिंजे प्यारनि जो तमामु घणो ख़्यालु रखिजो। मूंखे RBS जी पूरी टीम खे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।